तंबाकू सेवन से कैंसर, दिल का दौरा, फेफड़ों के रोग जैसी कई जानलेवा बीमारियां होती हैं। इस फिल्म अथवा कार्यक्रम में दिखाए गए कलाकार किसी भी प्रकार के तंबाकू उत्पादों जैसे कि बीड़ी, सिगरेट, खैनी, जर्दा इत्यादि के सेवन का समर्थन या प्रचार नहीं करते हैं। मनुष्य के स्पंज समान फेफड़े हवा सोखने के लिए बने हैं, लेकिन कुछ लोग फेफड़ों को बीड़ी सिगरेट का धुआं सोखने के लिए इस्तेमाल करते हैं। एक आम धूम्रपान करने वाले व्यक्ति के फेफड़ों को अगर आप निचोड़ कर देखें, तो इतनी मात्रा में आपको साल भर का कैंसर पैदा करने वाला टार मिलेगा। इतना टार आपको बीमार, बहुत बीमार बनाने के लिए काफी है। हम रोज 50 नए मरीज देख रहे हैं, महीने में करीब 1000। 80 से 90% मुंह के कैंसर तंबाकू चबाने से होते हैं। ये मुकेश की कहानी है। मेरा नाम मुकेश है। मैंने सिर्फ एक साल गुटखा चबाया, अब मुझे कैंसर हुआ है, अब मेरा ऑपरेशन वाला है, शायद मैं इसके आगे बोल नहीं सकूंगा। अफसोस, मुकेश बच नहीं सका और वो सिर्फ 24 साल का था। खैनी, पान, गुटखा, पान मसाला सब जानलेवा हैं। फौज की फैमिली, फौज की फैमिली, फौज की फैमिली रे। फौज की फैमिली, फौज की फैमिली, फौज की फैमिली रे। फौज की फैमिली, फौज की फैमिली, फौज की फैमिली रे। फौज की फैमिली, फौज की फैमिली, फौज की फैमिली रे। फौज की फैमिली, फौज की फैमिली, फौज की फैमिली। फौज की फैमिली, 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 फौज की फैमिली। है या निराळी भैया, सबसूं अनोखी भैया, अनपढ़ बिचारी है या, ना धीना ताता थैया। है या निराळी भैया, सबसूं अनोखी भैया, अनपढ़ बिचारी भैया। सुनो भाई जी है मनमौजी, मोमन काशी, मोमन काशी, फौज की फैमिली में। फौज की फैमिली, फौज की फैमिली, फौज की फैमिली रे। फौज की फैमिली, फौज की फैमिली, फौज की फैमिली रे। फौज की फैमिली, फौज की फैमिली, फौज की फैमिली रे। फौज की फैमिली, फौज की फैमिली, फौज की फैमिली रे। यार, भाभी जी के आते तो तेरा भाग्य बदल गया, हाँ? यार सूरज, प्रमोशन की खुशखबरी घर भेजी कि नहीं? मैं हर खुशखबरी सबसे पहले अपनी फैमिली को भेजता हूँ, पर ये कभी बताया नहीं, तुम्हारी फैमिली में कौन कौन है? मेरी फैमिली में? जय हिंद सर। मेरे माता पिता हैं, जो दिन भर प्यार से झगड़ते रहते हैं। प्यार से झगड़ते रहते हैं? मतलब? बड़ी आग बरसे भाई। के करके आया हो श्याणो? खूंटो रोप के आयो हूँ। क्यांगो बूटो रोप के आया हो श्याणो? आम गो। तो आपणे के आम हो जागा? हो जागा, तने सुणन लाग जागो जद। आपणे के आम हो जागा। जा, पाणी को लोटो ल्या। अरे, ये तो भाभी जी हैं जो उनकी सेवा में लगी रहती है और हर हालात को संभाल लेती है। ओ ल्यो, के करे हा घोटे को? सिर फोड़ूंगा मेरो। मंगायो पाणी को लोटो, ल्याई है घोटो। ल्या बेटा, ई काशी की माँ कन तो 12 बज री है। पाणी को लोटो मंगायो हो के? मैं ही सोचूं घोटे को के करोगा? पर भाभी जी तो हर हालात संभाल लेते हैं। भाई साहब क्या करते हैं? भाई साहब? हाँ। भाई साहब वैसे तो भेड़ बकरियों को संभालते हैं और वैसे खेती बाड़ी भी करते हैं, पर उनका स्वभाव थोड़ा अलग है। ना ही किसी का खाते हैं और न ही किसी को खाने देते हैं। अनपढ़ है पर मूर्ख नहीं है। लो, पिछले साल की बात है, गांव में सरपंच के चुनाव थे। एक तरफ तो गांव के ईमानदार धर्मपाल जी और दूसरी तरफ दशरथ, जिनकी सोच ऐसी। दोनों बाप बेटे आ गए घर पे। ले ताऊ, तेरे और तेरे परिवार का सारा वोट आपणे ही पड़ना चाहिए। ले ले मोमन, ले ले। और इमें कोई कमी बेसी दिखे तो फेर बता दे, क्यों बाबा? रख ले मोमन, रख ले, काम आवेगा। मैं कोई हमी रह गई है नी तो और बता दे, और दे दूंगा। ए, ठा तेरा पैसा और हाल अठूं। थारा बरगा ही तो खराब करे गाम का ने। लोग मने काशी कहे, चाल अठूं। क्या बात है यार सूरज, आपके भाई साहब को तो किसी ऊंचे पद पर होना चाहिए। बिल्कुल सही बात है। अरे फैमिली में बच्चे बच्चे भी तो होंगे। दो बच्चे हैं, एक भाई साहब का और एक मेरा। हमारा छोटा सा गांव है, वहीं पढ़ाई करते हैं। अच्छा। पढ़ाई तो कम और शरारतें ज्यादा करते हैं। फूट गई रे। आने की तो बात पक्की, पण आया क्यों कोनी? तीसरी फूट गई। ओए राजिया, सारी फोड़े हो के? ला दियो नी। किणी मेरो माथो ही फोड़ दियो रे। ले। अरे, कुण है रे? कुण है? वो, बाजरे रे। आ तो गोली है ढगला, कोई गुलेल मारी है। चाल। ओए बुधिया, तावळ कर ली है, ठीक रे। प्रार्थना शुरू हो रही है लाडी। चलो टाबरों, आप आपरी कक्षा में जाओ। कद सूं उडीकूं यार, इतनी देर कठे लगा दी? अरे ओ माथो क्यां में पकड़ राख्यो है? अरे देर के लगा दी, गांव का कांकण में बड़ता ही कणी मेरो माथो ही फोड़ दियो। अरे तो कोई नई बात नी है, वो तो है गांव को सोवणी है, जिको पहली बार अठे आवे नी, बीको माथो फूटे ही है। चाल भाई ढगला, पाछो चाल। मने तो ई गांव का सूण कोई चोखा कोनी लागे। अरे कठे लेणा का देणा नी पड़ जा। म्हारी बात सुण, म्हारी बात सुण। वो तो पहली पोत को सूण है। अठे रहण का बड़ा ठाठ है। क्या बात करे? हाँ, तो पछे? चल आज तो बता रामलाल के म्हाने बुलाया क्यां खातर है? अरे भीतर तो चालो, बता द्यांगा, सब बता द्यांगा। अबे आया हो नी अठे, सब बता द्यांगा थाने। अरे ओ छोरा बुधिया, लोटो पाणी को ल्या। हाँ भाई रामलाल, इब बता। थाने भैंस को दूध काढ़णो आवे? हाँ, आवे। तो बी भैंस के आगे थाने बजाणी है बीण। बड़ो होशियार है। पहली तो गांव में बड़ते ही माथो फुड़ा दियो, अब भैंस कनूं मुंह और फुड़ा दे। अरे। बजाणी है बीण। म्हे के संपेला हां यार? अरे संपेला की बात कोनी, थाने करनी है मौज। मौज? हाँ, मौज यानी मास्टरगिरी। मास्टरगिरी? हाँ, मास्टरगिरी। अब मास्टरगिरी मतलब? म्हारे कहण को मतलब है कि अठे कोई पढ़ियो लिखियो तो है कोनी। थाने स्कूल के टाबरां ने दो घड़ी बिठाए राखणा है। देख ढगड़ाराम, तू तो है मास्टर और कुरड़ाराम, तू हेडमास्टर। अरे रामलाल, या तो बता कि म्हाने करणो के पड़ेगो? अरे करणो कीं कोनी है, तू टाबरों की निगाह राखेगो, ओ तेरी निगाह राखेगो। रामलाल, एक बात बता, गांव वाला है तो पक्का अनपढ़ ही नी? अरे हाँ, हाँ, तू चिंता ना कर, अनपढ़ है जद ही थाने बुलाया होगा। ल्यो, पाणी पियो। हाँ भाई रामलाल, एक बात तो बता। पूछो। गांव का लोग स्कूल इतनी उजाड़ में क्यूंकर बणाई है? अरे उजाड़ में कोनी, कने मुसाण भी है। मुसाण? सत बोल्यां राम नाम सत है, सत बोल्यां राम नाम सत है, सत बोल्यां। ल्यो, मुसाण को नाम लियो ने मुर्दो हाजिर हो गयो। अरे भाई सुण, कुण चालतो रह्यो? नारायणो दादो कोनी रह्यो? अरे, वो तो बड़ो ही माड़ो काम होयो भाई। राम नाम सत है, सत बोल्यां राम नाम सत है। लागे है आज फिर छुट्टी करनी पड़ेगी। रामलाल, गांव में कोई आदमी मर जावे तो छुट्टी करनी पड़े है के? थे आदमी की बात करो, अठे तो कोई डांगर ढोर मर जावे नी तो भी छुट्टी करनी पड़े है। क्या बात करे? देख कुरड़ा, मैं तो जाऊं, अब थे यां संभालो स्कूल, मैं 10-15 दिन में पाछो आ जाऊंगो। संभाल तो लांगा, पण। अरे पण पाण छोड़, तू म्हारे साथ चाल, मैं तने समझाऊं के करणो है। चाल। चुप। सुणो टाबरां, ए थारा नया मास्टर जी है, अब ए ही थाने पढ़ावेगा। एक बात और सुणो, गांव में कोई बूढ़ियो चालतो रह्यो, जको आज थारी छुट्टी है, घर जाओ। लो चालो। अरे, ओ कठे गेर दियो तमाखू वारो? तमाखू रो डबियो कठे बाळ दियो, बेरो ही कोनी। लाधे ही कोनी चीज के बेरो कठे बाळे, कठे मेले। समझ में ही कोनी आई क्यूं ही। लागा आगी बोलती के। चीज के तो कठे दाब के छोड़ दे। बड़ी निगाह राखे। देखो, देखो, कुआड़ तो खुला ही छोड़ दिया। कोई कुतड़ो बड़ जा, बिल्ली बड़ जा, सौ बात। आगी दिखे बोलती हालती हालती। कित्ती बारी कह दियो। हे राम, पण आंगे तो लागे ही कोनी। अरे पत्थर बो डिबियो कठे दाब के छोड़ दियो, कद लाग्यो ढूंढण, उस ताई कोनी लाध्यो मने तो। पण तन्ने के सुणे? 100 बारी कह दियो, कुआड़ खुला ना छोड़िया। मेरा के? पर कोई सुणे ही कोनी। अरे मैं मां बड़ रह्यो हूँ, ए खोल। ई राजिए के दादे के सींग उगेगा। ए काशी की माँ। बूढ़ो सारो निंगा ही कोनी राखे। बोली गई के परने? देखो, ऊत गई। अरे ओ पत्थर, कुआड़ खोल। ए काशी की माँ, ए काशी की माँ। वो नसवार को डबियो कठे रह गयो? ए काशी की माँ। अरे कुआड़ खोल। नहीं बोलती, आछी हूँ। अरे मैं भीतर खड़्यो हूँ। कठे रे कठे छोड़ दूँ। अरे कठे गयो बोळा पत्थर? बेरो ही कोनी चाले। अरे पसीनो आ रह्यो है मेरे। मारेगी के बोळी? ए राम। अरे ए माटी। अरे सुनी किने गई, किवाड़िया खोल। आ ल्यो, लागे मांय कोई कुतड़ो रह गयो दिखे। रह गयो तेरे बाप को सिर। ए ल्यो। लागे आग तेरे। के ठा के उजाड़ करियो वेला मांय। दूर। आ ल्यो, मांय थे हा के? थे हा के? मैं तो सोच्यो कोई कुतड़ो रह गयो मांयने। कुतड़ो रह गयो कोई मांयने। बोळो भाठो, सुणे ने कोई सांभळे ने। कित्ता हेला मार दिया, किधर होगी मने हेला मारते ने? बैरी कठे गी? ओ तो नसवार को डबियो अठे रह गयो, नी तो कुआड़ बजाता ही रह जाता। बजाता ही रह जाता, सुणे ने सांभळे ने बोळो पत्थर। बैरी नहीं तो दांत और काढ़े। जब नेड़ा मास्टर पिछाण लिया तो रे। की कोनी यार। हे राम। अरे छोरो, इता रा स्कूल में कियां आया पाछा रे? कोई बुढ़ियो मर गयो, जण म्हारा मास्टर म्हारी छुट्टी कर दी। सागे दादा, म्हारे स्कूल दो नया मास्टर आया। दो नया मास्टर आया जका तो चोखा, पण यार। नारायणो बीमार चालो, मने तो वो चालतो रहे लागे। बियां ज भाई, गांव में और कई छुट्टियां भेळी हो री है। ई छुट्टी को बेरो नी कद बारी आवेगी। हाय चमेली। हाँ सीता। तू भी चौथ को व्रत राख्यो के? राख्यो तो है श्याणो। हाँ। थारो देवर गयो तो है बाजार में कैंची लगावण। आवता केला काला लेता आवे तो। हाँ। अरे, धमाको कठे है? हैं? आजा, कोन जाण दूं मैं। अरे, मर गया रे। अरे भाईड़ा, ओ भाईड़ा, अरे ओ टैक्सी वाला, रोक, रोक। अरे रोक रे भाईड़ा, रोक, रोक। अरे रोक। लारे पड़ गया। अरे चाल, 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 चाल। अरे दौड़ा नहीं। अरे चाल। थोड़ी हो। चाल, चाल भाईड़ा, चाल। अरे आई गयो रे। अरे टैक्सी तेज दौड़े। जागो कठे। रुक, रुक। अरे, अरे ओ साहब। मैं तने आखिरी बार कहूँ कि तू मान जा, नहीं तो जुर्मानो लगा दूंगा। और मेरो जुर्मानो लगाने को तरीको अलग ही है। आ के बोला कालू? ओ साहब, साहब। समझ गयो के? कोनी समझो साहब। अरे के बात है कालू, यूं सांसा ऊपर नीचे क्यों हो रही है? के बताऊं साहब, एक मूर्ख लारे पड़ रह्यो है, बचा लो नहीं तो मार देगो। मूर्ख मैं कोनी, मूर्ख है तो तू। चल, अरे ठहर, ठहर भाई, या बता बात के है? अने के पूछो, अने आपने पूछ लो नी के बात के है। के बात है कालू, के पंगो कर आयो? की कोनी साहब, मैं बी रेहड़ी आला को फल फ्रूट लेवो। ले भाई साहब यार, ए तोल दे। अरे तोलना के, इन्हें दे। अरे तो अरे भाई जी, रुपया। भाई जी कोनी, साहब बोल, साहब। ओ डंडो दिखे है के? देऊं के रोकड़ा? गलत जगह रेहड़ी लगावे, ऊपर पीसा मांगे, समेत रेहड़ी अंदर कर दूंगा। तने दिखे कोनी? स्टाफ हूँ, स्टाफ। गंडक। अरे भाईड़ा, ओ स्टाफ के ढंग होवे? स्टाफ आ खाकी वर्दी पहर राखी है नी? हाँ। अने कहे साहब, रोजाना केला तुरा ले जाए आपके। पीसा कोन दे? पीसा देवे कोनी, डंडो दिखावे, अंदर कर देंगे रेहड़ी समेत। गरीब आदमी है, पेट कियां पाळां? अरे ओ स्टाफ, ओ स्टाफ, अरे भाईड़ा, अरे रुकी। हाँ, बोल। महंगा गरीब का पीसा दे यार बेचारे का। वो तेरे काका को बेटो भाई लागे है के? तन्ने घणी चिंता आवे गरीबां पर। देख, काका बाबा तक तो जाना। यार, फिंगा पीसा दे दे गरीब आदमी का यार, तू आ कहूँ। और जे ना दूं तो? नहीं दे तो तेरे कोई लड़ाई है भी। मेरे सागे पंगो लिया, जाणे के वे? तो थाने ही कोनी के मेरे सागे पंगो लिया। पीसा की बात कोनी साहब, अण मेरे थप्पड़ मारियो। अच्छा, थे ईके थप्पड़ मारियो और कानून हाथ में लियो? कानून? कठई डंडी ने तो कानून कोन कहता होगा। कानून तो मेरे दूसरा हाथ में साहब है। जे अंगे मैं कानून मारूं नी, तो अन थाने हक्के लेणो पड़ार। वो तो एक थप्पड़ में ही घुसड़की खा गयो। तै पुलिस आला के थप्पड़ मार के जुर्म तो कर्यो है, और इको जुर्मानो तो तने भरनो ही पड़ेगो। के जुर्मानो भरनो पड़ेगो? हवलदार हरचंद को जुर्मानो लगाण को तरीको कीं अलग ही है। 7 दिना की जेल, यानी एक थप्पड़ का 50 रुपया। 50 रुपया। अब तू कौन सो जुर्मानो भरेगो? बात तू सोच। जेल ती ना तो जुर्मानो ही भरनो ठीक है खासी। हाँ भाई, के सोच्यो? सोचनो के है साहब, फिर वो जुर्मानो ही हर बार दिया नी। ल्यो, खुला कोनी आ, आधा आधा कर लियो। कीं कोनी बिगड़्यो, रुपया 50-50 बण गया। जिकर ना करी कठे ही। जिकर ना। जा मुंडो धोइया, माटियों भर्यो पड़्यो है। साहब। और कोई हिस्सा पासा कोनी है। न, हाँ, कानाफूसी करो। मेरो कानून भूल गयो, लेण आयो हूँ। साहब। हैं? एक बात बोलूं? बोल। इको जुर्मानो भरबा को तरीको तो थांसे अलग है। के देखो हो यां, निजर लगाओगा के मेरे? नजर लाग भी जागी तो तेरो के बिगड़ेगो? रहेगी तो मोटी की बोरी की बोरी। अच्छो मरनो मांड राख्यो है, जाण भूखी भैंस चाटा के लाग री है। ओहो, रहण दो, रोटी नी खाऊं के? रहण दो के? पहलड़ी लुगाई आदमी रोटी खाणे बाद में रोटी खांती। एक तू है, आपको सो भरनो भरे, भरतार पड़ो चाहे कुएं में। ए किसी हूँ, थाने तो रोटी बण्योड़ी मिले है नी। आधो गांव कुंवारो फिरे, जियां थे ही फिरता, थारे कठे लुगायां पड़ी ही। तेरे सागे माथो मारनो, भींत के सागे माथो मारनो, बराबर है। ले रोटी खा ले। बराबर है। नाम कढा लियो सीता। अरे सुणे, मन्ने वो काशी कहो, मेरली भाभी पंडा पुंडा चक्करां में बहुत पड़े है। आ पंडा ने आखा पूली बहुत दिखावे। आ बात ठीक कोनी है नी, आ पंडा पुंडा चक्करां में ना पड़े करे। चक्कर में ना पड़ूं तो के करूं? काशी रो ब्याव थारे ब्याव 6 महीना बाद में होयो। ज्यारा टाबर आज स्कूल में जा, आपणा होता तो आपणे जाता नी स्कूल। ए बावळी, ये क्या मेरो है, हैं? जे आपणे लिखेड़ा होया, तो आपणे हो जावेगा, उदास ना हो। फेर काशी को आपणो कुण बांट्यो? बेंगा टाबर आपणा टाबर। ए बावळी, इयां कर के रहेगी। रोवे ना। हैं। काशी बेरो कोनी बाजार में गेड़ो है, आयो कोनी आयो। अरे, एक रो रे, ठीक रो। हाँ, बाबा। आ गयो ए काशी? आ गया बाबा। बोळो मोड़ो करियो रे। मोड़ो तो हो गयो। आ गया के? तो तने ठीक हूँ कोनी के? दिखो जदी तो केऊं। तो इयां हाफरी क्यां भी है? थारला केला खा खा के हाफर री हूँ। ले, ले तेरा केला। सारे बाजार में हाज्यो नी, जद 150 रुपया का पड़े। रहण द्यो। केला खाण को टेम रह रियो है के? चांद डूबण और हो रियो है। इब तो मैं बरत ही खोल लूंगी। कईयां को तो बरत टेम टेम ही खुल गयो। ओ कठे गयोड़ो हो काशी? कईयां को? तो तू आ बता, सब्जी क्यां की बनाई है? फोफड़ियां की। चल, रोटी बना तो। और तो कोई काम कोनी। भूख बहुत लाग री है। हाँ, भूख लाग री है। अरे थने दिखे कोनी के खाडो? अरे फोड़ दियो माथो। अरे, ए भाईड़ा, अरे इमें इने ड्राइवर रो खोट कोनी। ओ तो ई गांव को सुणी है, जिको पहली पोट ई गांव में आवे, विनो तो माथो फूटी। साहब, सूण तो मने कीं चोखा कोनी लाग्या। चोखा कोनी लाग्या? अरे भाई, तू ई गांव को है के? हाँ, हाँ, हाँ। तो अठे आ। हाँ, 1 मिनट। आओ, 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 आओ। हाँ। आ बता, थारे गांव को स्कूल कुण से पासे है? म्हारे गांव को स्कूल? हाँ। देख भाईड़ा, स्कूल कदी मैं गयो नहीं, म्हारो बाप गयो नहीं, और म्हारा जायोड़ा जन्मियोड़ा स्कूल जाई, म्हारो कईं नाम खराब करनो। अरे मैं आ कोनी पूछूं कि थारे कोई स्कूल में जाए के कोनी, मैं आ पूछूं हूँ कि गांव को स्कूल को रास्तो किन्ने है? ए, अच्छा, राह पूछो के? हाँ, तो थे यां करो, अठूं सीधे जाओ। गया? हाँ। सीधे गया? हाँ, अबे आप उगना मुड़ जाओ। उगना मुड़ गया। हाँ। मुड़ गया? हाँ। मान के चलो। ओहो। हाँ, अब उगना मुड़ गया? मुड़ गया? कठे फंस गया रे? हाँ, अब कई दूर उगणा चालियो? उगणा। फेर आगे उतराते मुड़ जीजो, उतराते मुड़ गया, फिर सीधा मुसाणा में जाइयो। हैं? के? सीधा मुसाणा में। मुसाणा में? अरे, इको भी एक कारण है भाया। ओह। म्हारे गांव का बूढ़ा बडेरा सगळा ही अनपढ़ हा। वे जीवता जी तो पढ़ नहीं सकिया। एक मिनट, एक मिनट। हाँ, तो भाईड़ा, मैं सोच्यो के स्कूल मसाणा के बनानी चाहिए। हाँ, टाबरों को भलो हो जावे और बूढ़िया को ही भलो हो जावे। ए भगवान, आ स्कूल मरोड़ा खातिर बनाई है के जीवता खातिर बनाई है? अरे दोनों रे खातिर भाईड़ा। अरे, मार के चाल। चाल, चाल, झूमर, हाँ, बेगो चाल। हाँ, चलो। स्कूल में भूत। झूम मचावा, झूम मचावा। अरे खड़िया क्यामी होया हो, बैठ जाओ। तो टाबरां, एक बात बताओ, म्हासूं पहली जको मास्टर थाने पढ़ातो हो, वो सबसूं पहली काई करतो? गुरुजी, हाजरी लेता। हाजरी? अच्छा, अच्छा, हाजरी। तो थे थारे सारे देख के बताओ दिखाण, के आज कुण कुण कोन आयो? गुरुजी, सारा आग्या, कालियो कोनी आयो जी। हाँ। अरे, के नाम है रे तेरो? कालियो गुरुजी। इतनी देर कठे हो? गुरुजी, म्हारी भैंस दूध कोन दियो जी। तो? म्हारी भैंस को पाडियो मर गयो गुरुजी। तो तू काई करतो? पाडिया की जगह गुरुजी मने खड़े होनो पड़े जी। फेर तो दे दियो होगो? गुरुजी, फेर दे दियो। तो आवतो ल्यायो क्यों कोनी? गुरुजी, राह में खिंड गयो। जा, बैठ जा। तो फेर तो बा लेने की के जरूरत है? थे आ बताओ के थाने पढ़नो के है? आ जी। मने तो क को कक्को ही कोन आवे, किताब क्यूकर पढ़ाऊंगो? बताओ देखां, आ किताब क्यांगी है? हिंदी की है जी। हाँ, हिंदी की है। पण कुण सी हिंदी की है? घर बीती की है कि पर बीती की है? हाँ, आ थाने कोनी बताई नी? ना जी। आ है घर बीती की। गुरुजी, घर बीती के होवे जी? घर बीती? घर बीती। हाँ, बोलो भाई, के काम आया हो? ए DO साहब है, हनुमानगढ़ स्कूल चेक करण आया है। ओ के अड़ंगो होवे है, ऐसो भी कोई सौदो आवेगो तो रामलाल बताए ही कोनी। के सोच में पड़ गया मास्टर जी? पढ़ाई पुढ़ाई किसी चाले है टाबरां की? क्यां को घंटो है? जी घंटो, जी घंटो तो लोह को है। मैं एक घंटा की बात कोनी करूं, मैं आ पूछूं हूं कि हिंदी को है कि गणित को? जी, जी, हिंदी को है, हिंदी को। अच्छा, हिंदी को? जी। चलो, देखां दिखाणे, थे टाबरां ने के कुछ पढ़ाओ हो? छोरा, तू खड़्यो हो। हाँ बता, शिव धनुष कुण तोड़्यो? गुरुजी, मैं तो कदी कदी आऊं स्कूल ही। ओ साची कहवे जी, ओ धनुष कोन तोड़ सके? ओ तो स्कूल ही कदी कदी आवे जी। ए बिना आंगी भैंस दूध ही कोन देवे जी। छोरा, तू खड़्यो हो और बता। ना, ना जी, मैं तो कोनी तोड़्यो जी। रे छोरा राजिया, झूठ क्यों बोले? साहब के सामने साची साची बोल। ना, ना जी, मैं तो तोड़्यो ही कोनी जी। इंगो मतलब है मास्टर जी, थाने ही बेरो कोनी? ना साहब, मन्ने बेरो है, ई टिंगर के अलावा अठे दूजो कोई टिंगर धनुष तोड़ ही कोन सके। ओ बड़ो कुचमादी टिंगर है जी। साहब के सामने साची बोल। बंद करो थारी बकवास। कठे है थारा हेडमास्टर? जी, बी कमरा में। चालो हेडमास्टर कने। चालो साहब। अरे आगे हो। पता नहीं क्या पढ़ाते हैं। राम जाणे ओ धनुष के अड़ंगो है। अरे कुरड़ा, ओ कुरड़ा, खड़ियो हो। अरे कोई अधिकारी आया है शहर सूं। अरे यार, सोण दे नी, कुण भिखारी आया? अरे बेटी का बाप, भिखारी कोनी, अधिकारी। डीओजी साहब आया है स्कूल चेक करण खातिर। हैं? हेडमास्टर जी, बड़ी नींद मारो हो। म्हारे आ ई समझ कोनी आवे कि आ धर्मशाला है कि पाठशाला। साला? सालो तो ओ है जी, मैं तो जीजो हूँ जी, जीजो। थे जीजा साला टाबरां ने पढ़ाओ के हो? आ टाबरां ने ओ ई बेरो कोनी कि शिव धनुष कुण तोड़ियो? तोड़ दियो? कण तोड़ियो? अरे कण के, अण तोड़ियो है। अरे राजिया, तू फेर कुचमादी कर दी नी? ना ना जी, मैं तोड़ियो ही कोनी जी। अरे तोड़ियो कीकर कोनी? तोड़ियो है जदी तो शहर सूं साहब आया है। ना ना जी, मैं देखियो कोनी, मैं तोड़ियो कोनी जी। अरे साहब, बड़ो अलबादी है ओ, ओ न्यू कोनी मानेगो। अरे बोल, कण तोड़ियो? मैं तोड़ियो कोनी जी। अरे तोड़ियो कियां कोनी? मैं जाणू कोनी थने। बंद करो थारी या बकवास। मैं थारे खिलाफ कार्रवाई करूंगा। थे समझो काई हो अपने आप ने? इयां गुस्सा ना करो साहब, बैठो, बैठो। साहब, मैं जाणू हूँ कि आ कोई छोटी मोटी चीज नहीं टूटी है, ओ कोई बड़ो ही उजाड़ होयो है साहब, जदे ही तो आप शहर से चल के अठे आया हो। पण साहब, आप परवाह ना करो, जित्तो नुकसान होयो है नी, बीकी भरपाई कर दांगा साहब। ए लोग कुण से धनुष के बारे में सोचे है? आपां तो रामायण के शिव धनुष की बात करी ही। लागे मूर्ख है, खर्चो पाणी बण सके। हाथ एड़ी लिछमी ने क्यों जावण दे फूलचंद? साहब, इतो कोई विचार करो साहब। आपरे धनुष रा जित्ता पैसा लागा है नी साहब, भरपाई करवा देंगा। बात या है, ठोकर लागी है नी, इसा पड़िया कोनी। नुकसान तो घणी हो गयो, पण मैं ऊपर किया सुणी करके 5000 तक मामलो मुकवा दूंगा। 5000? साहब, कोई छोटो मोटो, कोई पुराणो सुराणो मंगवा दियो नी। थोड़ा कम पिसिया में काम चाल जावतो। इणमें कोई छोटो बड़ो, नयो पुराणो कोनी होवे। थे ज्यादा करो तो थे 4500 रुपया दे दो, 500 रुपया मैं मिला दूंगो। और तो मैं क्या कर सकूं? दे तो दांगा साहब, पण अबार तो रुपया है कोनी। हाँ। 3-4 दिन में करवा दांगा साहब। ठीक है, आज शनिवार है, मैं अगले शनिवार ने आऊंगा। थे लोग रुपया तैयार राखजो। ठीक है साहब। ठीक है। साहब, साहब, अब के बताऊं साहब, आ दोनों में लखण कोनी। इसा तो टिंगर और इसा ये मास्टर। पढ़े पढ़ावे तो है कोनी और धनुष को और उजाड़ करियो है साहब। ठीक है, तो रुपया तैयार राखजो। हाँ साहब। साहब के कह गया है, तेरे बाबे ने कह दे 4500 रुपया पुगा दे अठे। रे उजाड़ करण में तो बड़ो होशियार है। ए भी तेरा ही काम है, मने बेरो कोनी के? अर धनुष भी तैं तोड़ियो है। ना ना जी, मैं कोनी तोड़ियो जी। चुप हो जा। कोनी तोड़ियो, मने ठा कोनी के? अब धनुष का पीसा लेके आई स्कूल में, समझ गयो? अब चाल अठूं, चल। ढगला, एक बात को तो पतो लाग गयो। के? वो रामलाल नाण नूण की कोनी गयो। ओ धनुष तोड़ गयो और आफत आपणे गळे घाल गयो। अरे, वो तो ठीक रह्यो कि आपां टिंगर के नाम लगा दियो, नहीं तो आफत आपणे गळे घल जार। हाँ, आ बात तो तू सांची कहवे कुरड़ा। हाँ। के यार दोला। हाँ। एक हाथ बता। के? तू तो यार हुक्यो पगे। हाँ। अरे मेली भाभी बहुत ही फूली पगे। ओ के कारण है? अरे काशी, बा तो आप आपकी रुआड़ होवे। बेंगी रुआड़ तो है भैंस बरगी, मेरी रुआड़ है हेड बरगी। हैं, आदमी बरगी। चल ढोला। हाँ। एक बात बता। हाँ। के कानून के हुवे? कानून? कानून के हुवे? ओ मतलब कानून कोनी जाणे? हैं। तने तो कोई ध्यान कोनी के कानून के कोनी होण दे। हैं। कोनी? हैं। देख, कानून रोण कोनी दे। अच्छा। कानून हांसण कोनी दे। अच्छा। कानून चोरी कोनी करण दे। हैं। अर कानून है नी, जद झूठ कोनी बोलण दे। झूठ? हाँ। कुण कहे झूठ कोनी बोलण दे? काल मेरी भैंस ब्याई, चार भेड़ ल्याई। हाँ, वो बोल गयो झूठ है। सही बता। अरे, एक कटड़ियो ल्याई। तो मैं कहो नी, झूठ कोनी बोलण दे, झूठ बोल्यो? ओ कानून हुवे के है? ओ है कानून। कोई कोनी देखे। कालू, मार ले मैदान है। ओ है के? बकरियों। चल कालू, 1000 को है पूरो। अच्छा। ओ, थारो क्यों? ओ तो आगे आ रियो साइकिल के। मैं तो इने नाके करियो भाईजी। नाके तो करियो है, पण इंगे ऊपर क्यों करियो है? मैं सोच्यो छोटो बच्चो बापड़ो, क्यांके नीचे आ जाएगो। कासिया रे कानून को ठा है के तने? ओ झूठ कोनी बोलण दे बालड़ा, सच्ची सच्ची बात बता दे। हाँ। बस धर्मिया बात है, अपन सच्ची बात है, आगे आ गयो। मैं तो नाके करो यार। अच्छा। मर गयो कालू, कानून ही मोटो है। भला। मने लागे कानून आरो काम करे। हाँ। सच्ची सच्ची बता दे कबाड़िया, नो कासे कानून झूठ कोनी बोलण दे। सच्ची बताऊं भाईजी, धर्मिया बात है, मैं की कोनी करियो। ले काशी, बेरो पाड़ तेले कानून। ओरे, ओरे, ओरे भाईजी। देख रहे हो? भाईजी, मैं सोचो तो कोई कोनी देखे, चोरी करो। हैं, चोरी करे। मैं कहूँ इतना झूठ कोनी बोलण दे। हैं? झूठ बोला? हैं? चोरी, चोरी, चोरी। इना मारे नाड़ लावे। भाईजी। हैं? भाईजी, छोड़ दे। रोवा, ओए बे, रो, खड़े, खड़े, खड़े। चोरी करे, खड़े, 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 हाँ? हाँ? अरे, अरे। हैं? कितना दिन हो गया? चोरी करेगो? तो चोरी करेगो? सही बता। अरे, चोरी करेगो? चोरी करोगे? चोरी करोगे? हैं? ये जाऊँ तेरी को? हैं? पहलपणा करे, हैं? खड़े, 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 खड़े। एक और मार के भाज के जा। आजा। हार गए होगे? हाँ, हाँ। ठीक है, चल। मुड़ के करेगो? अरे बात तो सही है, झूठ तो कोनी बोलण दे तेलो कानून। हाँ, सही बताओ। आजा, चल। बकरियों चोर है। कुण है भाई? अठे क्यां बैठो है? भाईजी, भाईजी, मन्ने बचा ल्यो, मन्ने बचा ल्यो भाईजी। भाईजी, मन्ने वो मार देगो, मन्ने बचा ल्यो भाईजी। लागे गांव में नया आयो दिखे। हाँ भाईजी, मैं कबाड़ियो नयो आयो, मन्ने वो मारेगो भाईजी, मन्ने बचा ल्यो, मन्ने मार देगो भाईजी, मन्ने बचा ल्यो। अरे कुछ बताओ भी को, कुण मार देगो? भाईजी, वो रेवड़े में नी काशी काशी करे वो, मन्ने बचा ल्यो। अरे भगवान भलो करे भाईजी। चल म्हारे साथ चल। के बात है रामचंद्र, सगळा ने कह आयो? सगळा ने कह आया हूँ, सबने न्योतो दे आया हूँ। यो कुण है? यो कबाड़ी है, इने कासियो मारियो। मन्ने बचा ल्यो भाईजी, मन्ने मार देगो वो। आज अपने ठेके को मोरत है, खूब दारू पी और मौज कर। दारू तो फेर पीऊंगा, पहले पाणी प्या दो। अरे निकुड़ा, अरे इन्हें पाणी पिलाए भाई। अरे रामचंद्र। हाँ। मोरत को समय हो रियो है और यो शेर सिंह अजे ताई नी आयो है। अरे तो चिंता ना करो बाबा, वे लोग अबार आता ही होगा। ठीक है। ता, ता, प्र, प्र, चा, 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 हा। प्र, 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 चा। ए भेडारा, हटा तेरी माया ने। रे मैं तने कहूँ बोळो है के? भेडां में फिर फिर के भेडा बरगो ही हो गयो। मैं तो के ठा बोळो हूँ कोनी, पण तू अंधो जरूर है। देखे कोनी है जानवर हटण आय रे। अरे ज्यादा चें चें ना कर, समेट तेरी माया ने, जा। घणो तत्तो ना बोले, मुंह बळ जागो। ओ तेरे तो। अरे काशी रे! साणा मुंह, हाँ? मार दिया। आंसू लप लप करे। अरे तेरे सिंह सू लप लप करे। ऐसी तैसी हो गया तेरी। तू नोलिया को मारे, हाँ? ऐसी तैसी हो गया तेरी। अरे काशी, जाण दे काशी। डटी, अरे। डटी, डटी तू, डटी। भाज गया, भाज गया। तेरी, डटी तू। काशी, हाँ, जाण दे, डटी। मरण दे। अरे, डट तू, डट। तो बाबा, टाबर तो और घणा ही जाए स्कूल में। ओ के बेरो पट्यो के आपला ही टाबरां फोड़्यो है। के फोड़्यो? सिर फोड़्यो है मेरो, पड़ ज्या। आ बात तो काशी काल स्कूल में जाके मास्टर ने पूछेगो, जद ही बेरो पड़ेगो। के ठा पड़ेगो काका, के बूझो मास्टरां ने? अरे के बतावां दोलिया, स्कूल में कोई धनुषड़ो बो तोड़ा फोड़ी हो गयो। हाँ। अर बो नाम लगा दियो आपले टींगरां के। आपले टींगरां के? हाँ, हाँ, आपले टींगरां के। अर तने ध्यान है के दोला, रिपिया ही 4500 को बतावे। आ कोई छोटी बात कोनी है नी। रिपिया कोई यार आक टांग पत्ता थोड़ी है जद तोड़ के दे द्यां। कांगा ले भाई। अरे काशी, इसी चीज तो मास्टर ने संभाल के राखणी चाहिए। क्यों काका? संभाल के तो राखणी चाहिए, पण टाबर तो सारे गाम का और ही जाए। आपले ही टाबरां को नाम कियां लगायो? आ बात तो काशी मास्टर ने पूछां ही ठा लागेगो। क्यों काका? चलो ठीक है, तो बाबा सो जाओ और इनके स्कूल में जाऊंगा नी, जद मैं पूछ ल्यूंगा। और दोलिया तू रेवड़े चली खेत में। ठीक है। आप ही आ जाऊंगा। अरे दोलिया। हाँ काका। ओ धनुषड़ो के ढंगो वे? के बेरो काका, सासरे गई नी, भूख हुई नी, कदी स्कूल में गेलड़ा ही कोनी, के ठा किसो को होवे धनुष। आ आपली औलाद है नी, आ घाट कोनी है। इमें औलाद को कोई खोट कोनी। यो खोट सारो दो नया मास्टर आया नी, आंगो है। नया मास्टर? हाँ, दो नया मास्टर आया बताओ स्कूल में। इसी चीज मास्टरां ने ताळे भीतर रखणी चाहिए। ताळो खुल्लो छोड़े ही क्यों? तो तने ध्यान हो के ताळो बंद हो खुल्लो? वो तो इनके स्कूल में जाऊंगा नी, जद ही बेरो पटेगो। हो जा, ताळो खुल्लो तो छोड़े ही क्यों? बाबा, ई काशी को तो बड़ो सिर सूज रियो है, और तो मारण सांड की ज्यां कर रियो है। तू चिंता ना कर बेटा रामचंद्र। अरे चिंता क्यों ना करूं बाबूजी, ई सरपंच के चुनाव में हराण में भी ई काशी को ही हाथ है। थाने याद कोनी, भरी पंचायत में थारे बटको भरियो, थारे से हाथापाई करी। अरे और तो और, बापड़ा कबाड़ी ने भी बेमतलब कूटियो। अब आवेगो मजो, देखो काशियो कयां बचे। बस बेटा रामचंद्र, अब तू देखतो जा, मैं ई काशिया को इसो जापतो करूंगो कि सांप भी मर जावेगो और लाठी भी ना टूटे। ओ कुण आवे? हाथ में लठ लिया। काई ठा कुण है? मास्टर जी, राम राम। राम राम। के बात है मास्टर जी, किताब उल्टी कियां पढ़ो? सीधी किताब तो हर कोई पढ़ सके, उल्टी किताब तो हेडमास्टर ही पढ़ सके है, ओ कोई सोरो काम कोनी है। आ तो फोटो उल्टी लाग री मास्टर जी, जद कह्यो। और मैं तो ना तो उल्टी पढ़ जाणूं, ना पढ़ जाणूं सीधी। ठीक है, ठीक है। कुण है तू? मास्टर जी, मेरो नाम काशी है। तो थारे स्कूल में राजू बुधियो पढ़े है नी, बांगो बाबो हूँ मैं। हे कर दियो मास्टर जी म्हारा छोरा। ओ, तो राजू को बाबो है तू? हाँ। भाई, नुकसान तो घणो ही कर दियो थारे छोरा। इतो नुकसान कर दियो मास्टर जी? धनुष तोड़ दियो, 5000 रुपया को खाडो घाल दियो। आ तो 4500 रुपया में मसा बात मुकाई हां। तो मास्टर जी, ओ धनुष कोई और ही तोड़ गयो तो के बेरो? इयां कोनी हो सके काशी। ओ धनुष टूटता ही आगे ताई बेरो पड़े। देख ले, धनुष के टूटता पाण ही सांप शहर सूं अठे आ गया। तो और ही कोई तोड़ गयो तो के बेरो मास्टर जी? ले। जद शहर बैठ्या ने वाने आ ठा पड़गी कि फलाणे फलाणे स्कूल में धनुष टूट गयो, तो बाने ओ भी बेरो पड़ गयो होगो कि धनुष कण तोड़ियो। हैं। अबे थारे छोरा को नाम मैं तो लगायो कोनी। अच्छा। वा DO जी साहब ही लगायो है। हैं। जिका आगला शनिवार ने धनुष का पीसा लेण खातिर आवेगा। हैं। अर बे पीसा तने ही देणा है। इयां तो मैं पीसा दूं यूं कोनी मास्टर जी। धनुष तोड़णिया को पहली हेरो पाड़ूंगा, हेरो लगाऊंगा। बांगे बाद में दूंगा पीसा। आगी के बात समझ में? एरिया तो है ही कोनी। अरे अठीने मोड़। आंवले चला। मने लागे ओ ही है। रोक, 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 रोक। ताऊ, काशी को घर ओ ही है के? घर तो ओ ही है भाई, बोलो, के बात ही? कुकर पूछो काशी ने? कुकर के पूछो ताऊ, बड़ी तोड़ फोड़ कर रहे हो आजकल। आ धनुषड़ा री बात मन्ने लागे पुलिस ताई और पहुंच गई दिखे। कोई बात कोनी भाई, टाबर है, गलती हो जाया करे। गलती कोनी ताऊ, धारा लागेगी नी, जद ठा पड़ेगो। देख भाई, धारा दुरा तो मैं जाणू कोनी के होवे, अर वो काशी गयो रेवड़ में, शाम ने आ जाएगो, अर जको कोई नुकसान होए, बीकी भरपाई करा द्यांगा, और तो मैं के कर सकूं। तो कोई जगह जुगह का ध्यान है, कठीने गयो है? अब इस जगह जुगह को तो के बतावां, रेवड़ है, रेवड़ ने चरण ने जगह मिल ज्या, बठे ही बग ज्या। हाँ, कोई बात कोनी ताऊ, अमरीका तो गयो कोनी नी, ढूंढ ल्यांगा, आजा। अरे वो कबाड़ी कठे मर गयो? क्यों है साहब? काशी ले आया कोनी? वो घरां कोनी, रेवड़ चरावा गयो। पण एक बात बता कबाड़ी, बींको बाबो तो जुर्मानो भरवा ने तैयार है, तेरी के सलाह है? ना ना साहब, जुर्मानो तो ले ही ल्यांगा। हाँ। पण बीने अंदर करनो जरूरी है। हाँ। वो थाने मेलिये बोझले के बीच में रेवड़ चरातो मिलेगो। अच्छा। थे बठे जाओ। आ बात है, बैठ। ना ना साहब, मैं कोन जाऊं, मन्ने तो डर लागे। डर लागे? डर ना कबाड़ी, आपणे सागे हवलदार साहब है। एक बार वो पकड़ीज गयो ने, तो हवलदार साहब को जुर्मानो लेबा को तरीको ही कीं अलग है। साहब, थारो काशियो पल्लो पड़्यो ही कोनी, बींको तरीको ही सबसे अलग है। अरे, तेरे सागे कानून है, बे कन के कानून है? तू तो मने बस दूर ही बता दे कि बो रियो काशी। बस, चल। अरे चाल, डर ना। अरे, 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 अरे। अरे, अरे। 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 अरे, भोला। हाँ। मैं बा आंटी छांग ल्यूं, तू आने मोड़ ले। ठीक है, मोड़ लेऊंगा। चल। अरे। चल। चल। चेला। हाँ। गांव तो आई गयो है। गांव तो सागे ही है गुरुजी, पण। अरे पण वण छोड़ चेला, अबे तो जटा भी छोटी कराई ली और दाढ़ी भी कटाई ली। अबे तो काशी के, काशी को बाप भी नी पिछाणेगो। घणो होशियार समझतो काशी अपने आप ने। पण गुरुजी, आपणो ई गांव में आबो के जरूरी है? तू समझ्यो कोनी चेला, अठे दाढ़ी बड़ी चोखी बणे है। हाँ, हाँ, दाढ़ी तो चोखी बणे है गुरुजी, मान ली। पर अठे मार भी चोखी पड़े है। लाडली मार भूल गया काई? अरे, कीं कोनी हुवे चेला, तू आजा बस। चेला। हाँ। देख, वो देख, पहलो मुर्गो मिल गयो है। आपां यूं करां, बोणी बटा अठे सूं शुरू कर दां। ले चाल, आजा। मारो मन डोले, ईरो धन डोले। मारो मन राम राम भगत। डोले। राम राम नाथो जी, राम राम। ओ राम राम। मन्ने तो तू बड़ो भाग वाळो लागे। हाँ। चाल, ठंडी छांव में बैठां। हाँ। पछे नाथ जी सूं तू थारो हाथ दिखाई लीजे। किस्मत बदल जावेगा तेरा। बेटड़ियों पेंडो छूट जावे नाथ जी के। अरे भगत, आज तेरो सब कुछ छूट जावेगो। अरे चिंता ना कर, चाल। हाँ। ठीक है। मन डोले, धन डोले। इसो मंत्र मारो नाथ जी, भेडां ऊं पेंडो छूट जावे। भगत, आडा मंत्र मारना पड़े, चाहे टेढ़ा मंत्र मारना पड़े, पण आज तेरो कल्याण कर ही दांगा। बैठो नाथ जी, बैठो। ए तो बस सागी ठग लागे है मने। ल्या, बीड़ी बाड़ी है तो पा दे भगत। है? ए ल्यो। गुरुदेव, हाथ हूथ तो देख द्यो चेला को। अबार देख लां चेला, ला दिखा भगत। ओ ल्यो, नाथ जी हाथ देखणो के है, फिरां भेडां लारे सारे दिन। हाथ की रेखा तो थारी बड़ी जोरदार बतावे है भगत। अच्छा? ब्याव तेरो जल्दी ही हो जावे। हैं? इत्तो उतावळो हो जाओगो गुरुदेव? भगत, हाँ? मैं तन कियो हो नी, किस्मत बदल जावेला तेरा। हाँ, हाँ। एक बात बताऊं भगत? हाँ? घरवाली तो बड़ी भाग्य वाली आवेगी। पर गुरुदेव, आ तो बताओ कि घरवाली को स्वभाव सुभू किसो होवेला? हाँ गुरुदेव, स्वभाव को तो बड़ो झंझट रे, कठई हूँ बेहू ना खूजूं। स्वभाव बड़ो अच्छो होवेगो। भगत, सीता जेड़ी आवेगी। पण एक बात है भगत। हाँ? खाने पीने में थोड़ी कमजोर होवेगी, और जे खाने पीने में कमजोर होवेगी, तो पछे शरीर सूं भी कमजोर होवेगी। पण तू चिंता ना कर भगत, थारे बेगा ही बाल बच्चा हो जाएगा। अच्छा, आ बताओ भगत जी, कितना बाल बच्चा होगा? भगत, जोग तो छह बच्चा को है थाके, बाकी सब ऊपर वाले के हाथ में है भगत। ऊपरला हाथ में तो ठीक कोनी जोग, वो तो मेरे ही हाथ में ठीक है। ए मना तो इलम देख ल्यो भगत जी। वाह भगत, रेखा तो दोनों हाथ की एक सी। कमाल होई गयो, कमाल होई गयो। कमाल है गुरुदेव, दोनों हाथां री रेखा एक सी। तू तो बड़ो भाग्य वाळो है। ऊपर आळो थार से घणो राजी है। हाँ। ना ओ नाथ जी, ऊपरलो केंगो राजी है, फिरावे सारा दिन भेडड़ियां गेला। अरे क्यों झूठ बोले है यार? कोई बोल्यो गुरुदेव? जाणी पिछाणी सी आवाज लागी। मैं तो ना सुण्यो चेला, थन तो कोई बहम हो गयो है। हाँ, हाँ, हाँ। ले भाई भगत, नाथा ने कोई दान दक्षिणा दे दे। हाँ। ऊपर वाळा थारा सगळा काम सही कर देगो। तो महाराज जी थे ऊपरला कनूं ले ल्यो। अरे ऊपर आळो तू। के उप उप करे? ऊपर के है? का, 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 का। का कोनी, काशी। काशी, काशी, ना, काशी, ऊपर है। काशी। बड़ा हाथ देख के खर्चा देवो। अरे काशी, नाथो, थारी गोरी गाय, अरे काशी। 10 फुट ऊंचो बैठो, दिखे ही कोनी। बात करो ऊपर ताई की, हैं? चलो, पहली आ बताओ कि म्हारे स्कूल में धनुष टूट्यो, वो कुण तोड़्यो? मैं नहीं तोड़्यो काशी। मैं भी नहीं तोड़्यो। नहीं, थे तो बड़ा अंतर्यामी हो, हैं? 22 गुणा को तप करेड़ो है, कोई घट में देख के बताओ। अरे काशी, जिन दिन थारो पर्चो देखियो, मारे तो भीतर वालो सब मर गयो, मारा लाग्यो काशी। छोड़ दे काशी, छोड़ दे। मारो हाथ तो देखो 1 मिनट। अरे दोला, मेरो कानून ल्या। जान दे, जान दे, काशी, जान दे, जान दे। अरे तो जा, भाजो। अरे, अरे, जाओ। जान दे, छोड़ नी। अरे ना, थे इसा कोनी होवे, ए ढोंगी है, मैं आच्छी तरियां जाणूं ने। तने फेरो कोनी। हाँ। ए तो याद राख कर रेवड़ के आली ना पांच छह बेटा दिया। रहन दे, चल। देखी बेटा, नाथा ने बदनाम करे। चल, जान दे, जान दे। आजा, नाथ बेचारा क्या मी। क्यों रे? तू ही है बो काशी को बच्चो, जको लोगां ने मारतो फिरे है? ना, ना, मैं कोनी, मैं तो दोलो हूँ। तो दोला, कठे है वो काशी? रे मैं भी तो देखूं बी पहलवान ने। बो काशी तो भेड़ां ने मोड़ण गेड़ो है बां टिब्बां गेला। जा रे कालू, बाने अठे ही लिया पकड़ के। साहब जी, काशी जेड़ा तो 365 देख्या हूँ, ओ गियो और ओ पकड़ ल्यायो। के बात होगी साहब, काशी के कर दियो इसो? तू चा बणा लाडी, तने बता भी दूंगा ने दिखा भी दूंगा। फेर ही बताओ तो साहब। अरे धोळिया, ए नाई वाळा बाळ है, आगे आ जावेगा। साहब जी। नाई वाळा तो बाळ कोनी साहब जी, थारो कालू तो भाजो आ नाई रे फिरतो गिरतो। अरे साहब जी। साहब जी, चा तो पीता जाओ। ए ले, चल। अरे चल, चल। ए ले, चल। अरे, ले, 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 ले। बेगो चल, बेगो चल, बेगो चल। अरे, के बात है दोला? के देखे है? दो बात है काशी। हाँ। पहली बात, पुलिसिया आया क्यूं? आया तो गया क्यूं? आ के बात है काशी? अरे देख दोला, आणे को तो ध्यान कोनी के क्यूं आया है, पण जाणे को ध्यान जरूर है के गया क्यूं है। क्यूं गया है? अरे तू आ बातां छोड़, चल, चल, चलां। चल, चल, चल। कालू यार, ए तो लटका गया आपां ने। अब आपणी हाली, के करां? लागी ने। जा, जा। जा। काशी, आ एक भेड़ खड़ी होगी बालड़ा। अरे तोलिया, मच्छी खड़ी तो होया करे यार, आ भेड़ खड़ी कुकर होगी? अरे कबाड़ी तो तू। तो पुलिस लेणा काम तेरा। हैं? मेरा कोनी। तेरा। मेरी बात सुण काशी, मैं बांगे सागे कोनी हो। तो? ए बांगा काम है, मन्ने माफ कर दे। बांगा कांगा? बांगा काम आ। बांगो नाम तो होगो कीं। दशरथ हो भाई जी। तू तो मेरो एक काम कर। बोलो सा। ई काशिया ने किणी भी तरह तू पुलिस में पकड़वा दे। अच्छा? पैसे की चिंता ना करी, पैसा मैं दूंगा तेरे को। ठीक है। या ले, राख, खूब दारू पी, खूब मौज कर। इण दशरथ रे मेरूं के बैर है, जको मेरे पर पुलिस भेजी है? मेरे तो आ कहानी समझ में कोनी आई भैया। कहानी मेरे आगी, मैं बताऊं। बोल। 4-5 दिन पहला थारी जक्का सागे लड़ाई होई नी। दशरथ का ही आदमी हा, बिने थे मारया नी, बाने दशरथ ही बुलाया दारू के ठेके खातर। दारू को ठेको? दारू को ठेको, हाँ भाई जी, मुहूर्त हो बी दिन। चल कबाड़ी, आ बातां तो तू छोड़, पण मने आ बता के धनुष कण तोड़्यो? धनुष? किस्यो धनुष? अरे स्कूल रो। मैं कोई धनुष धनुष कोनी तोड़्यो भाई जी। अरे कदी कबाड़ कुबूड़ में तो ना दे दियो है, म्हारे चक्कर पड़ रियो है। ना भाई जी, ना मैं कबाड़ में दियो, ना मैं बिने देख्यो, ना मैं कदी इस्या काम करया। चल, चल, ठीक है, जा, आजा। बज्जा। बज्जा। आजा नहीं तो। ओ बाबा, बा पुलिस कोई धनुष धनास खातर कोनी आई नी। आ तो कबाड़िया ने कह के दशरथ ये भेजी। दशरथ भेजी? 2-3 दिन पहले कोई एवड़ियो लेके आवा नी। जद दशरथ का आदमी दशरथ को दारू दुरू को ठेको खोल्यो बतावा गांव में। बस अठे आवा। तो दोलिया सागे रा में हाथापाई होगी। मैं बांगे दो तीन एक प्या दी। अरे काशी, कीं के सागे बिना मतलब को लफड़ो ना करिया करो। आजकल ये टेम माड़ी आ री है। तो मैं तो कीं कही कोनी हो बाबा। भाई जी, ल्यो तार आयो है थारो। अरे कठे गयो तार? अरे ओ तार हेड़ंगो है भाईड़ा, तू तो चिट्टी चाटी होण देवतो हो गे। अरे तार तो होणड़ा है बिजली का, पण कागजियां का तार कद होण लाग गया? ओ तो चिट्ठी चाटी को ई बाप होवे, अंग्रेजी में होवे यो। अरे तो भाईड़ा जा कठे है, अन चिट्ठी के बाप ने पढ़ के तो सुणा। मैं तो सरकारी आदमी हूँ, दूसरा की चिट्ठी पढ़ कोनी सकूँ। अब भाईड़ा, तू ल्यायो है नी, तो पढ़णो तो तने ही पड़ेगो, तू ही सुणा। अंग्रेजी आवे कोनी ने पढ़े तो मारेगो, के करां, मर गयो छेलू। के बात है कासी, के अड़ंगो है? ए, कोई तार तूर आयो बतावे बाबा। अरे, अरे। और डाकियो रोंतो रोंतो कियां भाज गयो। अठूं आयो, बेरो कोनी। के अड़ंगो है कासी? अड़ंगो ही है बाबा, ओ कोई तार तूर आयो है। अंग्रेजी में होवे यो। डाकियो इना वांचे ही रोंतो रोंतो भाज गयो। अब के लिखेड़ो है, के ने, राम ही जाणे। एक धनुष तारो लफड़ो तो मिटे ही कोनी, आ एक बला और आगी। कासी, घरे ही है के? अरे, आजा रे धोला, घरे ही हूँ। घरे ही है के? के बात है कासी, कियां मुंह लटका रख्यो है? अरे, मुंह के लटका रख्यो है यार धोला, एक तो औलादां फोड़ा फोड़ी कर दी स्कूल में। हाँ। अरे, एक यो तार और आयो है। तार है? अरे, डाकियो देख्यो, ओ अंग्रेजी में है यो। यार धोला, तू तो हरियाणा कानी रेड़ो है। हाँ। तने तो कीं आंतो होगो। ले, देख नी। ओ तो कासी राजस्थानी अंग्रेजी रह गयो। अर जे हरियाणवी अंग्रेजी नी तो मैं बंट काट दियूं यार। अरे रहण द्यो, इसो बंट काट दियो यार, यारो। स्कूल में जाके मास्टर कनूं पढ़ा ल्यो। के घड़ा दियो? मादळियो घड़ायो तेरे खातर, मादळियो। के घड़ाओ, बैरी? के ठा? आजा। ओ, पढ़ाई आवां। ए मास्टरिया तो नया है धोला यार, बेरो कोनी। पढ़ के सुणावे, ने सुणावे तो। अरे कुरड़ा। हाँ। जरा बारे तो देख। के है बारे? और राजिए को बाबो डंडो हाथ में लिया तावळो तावळो पाछो कियां आवे है? मने तो कोई गड़बड़ लागे भाईड़ा। गड़बड़? हाँ। अरे कठी बिने बेरो तो कोन पड़ गयो के बिंगे धनुष को नाम आपां ही लगाया हां। की कोनी, तू डर ना जाई। के काम आयो कासी? ओ मास्टर जी, म्हारलो काम है नी, ओ थारूं अलावा और कोई कोन कर सके। कुण सो काम? ओ, धनुष आळो के? धनुष आळो तो है ही है मास्टर जी, पण ओ एक तार आयो है, ओ है अंग्रेजी में। ओ थे पढ़ के हुणाओ नी मास्टर जी। अरे रामलाल, कठे फंसा गयो म्हाने अनपढ़ां ने। इतनो सोचो के हो मास्टर जी, हुणाओ तो। आण कोन द्यूं मास्टर जी। ओ डाकियो भाज गयो तो भाज गयो, पण थाने कोन जाण द्यूं मैं। मैं भाजूं कोनी कासी। अंग्रेजी भाषा देख के मने मेरे दादा की बतायोड़ी बातां याद आगी के अंग्रेजां आपां माथे कित्तो जुल्म करियो। वे सब बातां देख के मने रोणो आ गयो। कासी, मैं जद पढ़तो, मैं म्हारा मास्टरां ने कह्यो, मैं पढ़ाई छोड़ सकूं, पण मैं अंग्रेजी कोन पढ़ूंगो। म्हारा मास्टर कह्यो, बेटा, तू पक्को देश प्रेमी है। बस, बी दिन सूं ही मेरी सौगंध खायोड़ी है कि मैं ना अंग्रेजी पढ़ूंगा और ना ही पढ़ाऊंगा और ना ही बोलूंगा। अंग्रेज हो। अरे काशी, ए मास्टर कनूं तार ले ले, कठे अंग्रेज समझ के पाड़ देगो। अंग्रेजो, भारत छोड़ो, अंग्रेजो, भारत छोड़ो, अंग्रेजो, भारत छोड़ो, अंग्रेजो। अरे, एक मास्टर और कोनी हो के, बो कठे रह गयो? बो मां होगो। मिर्ची। अरे, अरे, म्हारी आंख्यां में मिर्चा पड़गी रे। अरे, मने कीं सूझे कोनी आंख्यां जाती री रे। अरे, झगला कठे है तू? अरे, झगला। अरे, म्हारी तो आंख्यां जाती री। मास्टर जी, मैं काशी हूँ। मास्टर जी, काशी हूँ, थारे पढ़ाण आयो हूँ, अंग्रेजी में आयो, अंग्रेजी में। अरे, तने तो तार की पड़ी है। अरे, म्हारा तो दीदा फूट गया रे। अंग्रेज मर गया, तार फूट गया रे, अंग्रेजी में। ओ, तेरो बाप पढ़ेगो, है मेरा यो। बापड़े का आंख में मिर्च पड़गी। पड़गी। हट जा। तार आळी और समस्या होगी यार। अब कांई करूं, हटाऊंगा यार। अरे शेर सिंह, देख, काशी हो जा। हाँ। अरे काशी, जाण दे। के बात है काशी, आज तो बड़ो जल्दी राह छोड़ दियो। देख रामचंद्र, तेरा भेड़िया ने कह दे कि मेरे सागे पंगा ना ले, नहीं तो ठीक कोनी रहेगी। जे तेरी माँ के शेर जामियो है, तो रोक के दिखा दे आज मेरे भेड़िया ने। रामचंद्र, आडी टेढ़ी बात ना करे, नहीं तो ठीक कोनी रहेगी। आडी टेढ़ी बातां कोनी, जे तू मामनिया को खून है, तो दिखा आज तेरी लाठी को जोर। तू लाठी के जोर को के करेगो, तू मेरो खुद को ही जोर देख ले नी आज। अरे देखो के हो, मारो इनके भेड़ां रे के। मारो। तने बड़ा दिन हो गया, हैं? नहीं, बड़ा दिन हो गया, हैं? मेरो फर्क क्यों नहीं तने आज के? अरे खून में कितो जोर है। क्या पाणो मांड रहा है? हरामखोर, नहीं हो। क्यों लड़ो नहीं? हैं? पाणो, ये सरपंच साहब है। आपका आदमी हो, घणो रोब दिखावे यो मने। सरपंच साहब, यो काशी बड़ो दादो पाक रियो है। यो बिना मतलब के 2-4 दिन पहला मेरा आदमी ने कूटियो। के कूट्यो के हो सरपंच साहब है? ओट ही ओट में पुलिस भेजे मेरे पर। शर्म आणी चाहिए थाने, गाम में रह के दोनों लड़ो आपसरी में इतरा। शर्म के सरपंच साहब, ही मार दे यार, हाडली के तले देगे। आइंदा इतरा लड़ता देख्या तो पुलिस बुला लियो, देख लियो। चल। आंगी बड़ी नाक सूज रही है। देख। जद देखो तो पाणो मांड के खड़े हो जाओ यारो, कोई मतलब है यो? सरपंच साहब, ओ दशरथ जदूं सरपंच को चुनाव हारे है नी, जदूं गाम में बुरो ही बुरो काम करण लाग रियो है। हाँ, बाबा बेटा की गुंडागर्दी ज्यादा दिन में सहन कोन कर सकां नी आपां। अरे काशी, आपां थोड़ो धीरज हूँ काम लेणो है। गोबर में भाठा मारणो तो छींटा ही उछलेगा यार। के फायदो है, आ बता? के बतावां सरपंच साहब, मेरे तो सौदो ही समझ बाहर हो रियो है। छोड़ो काका, सारी बातां को हल हो जाएगो। आपणे गाम में एक मैडम आण लाग री है, जकी बूढ़ा बडेरा ने पढ़ावेगी और घणी सारी सरकारी योजना बतावेगी। और काशी, बा तने जाके ल्याणी है। सरपंच जी, बा जवानां ने पढ़ावेगी के? पढ़ावेगी, पढ़ावेगी। पढ़ावेगी तो सरी, पण थे चिंता ना करो काका, सारा काम सही हो जाएगा। आपां गाम में इसो कोई काम गलत कोनी करां, जको काल ने आपणे पर कोई आंगली उठावे। समझ गया? हाँ। जा रे काशी, चा बण गई होगी, लिया और सागे हुक्के में आग टेक लिया। काका, थे बेफालतू काम की चिंता ना करे करो। चिंता के सरपंच साहब, ओ दशरथ है जको गांव के मायने उल्टा काम कर करके गांव को करे नाश। थे चिंता ना करो, मैडम आ जाए। आपां ने मैडम माडम कोनी ल्याणी है नी। क्यों, तेरे के हो गयो? एक ही ना हो भलाई, आपणे कोनी ल्याणी है। कोई एतबार कोनी हुवे शहरी मैडम को। तो तैं कद पिताई तो? ये कदी ना पिताई भलाई, थाने ठा कोनी, शहर की मैडमां जादूगरनी होवे। तो थारे घर कां ने किता माखी बणा के उड़ा दिया। मैं माखी बणाण की थोड़ी कहूँ। ज्यादा how ना बाढ़े। सरपंच जी अरे आगे कहण लाग रे, तड़के मैं ले आऊंगा मैडम ने। ओफो, माथो फूट गयो रे। बस चला कोनी जाणे के? मैडम जी, ओ ई ड्राइवर को खोट कोनी, ई गांव को सूनी है, जको ई गांव में पहली पोत आवे, बीको माथो फूटे ही है। हाँ भाई, मेलिया को और कोई है तो आ जाओ, और कोई कोनी के? उतरे। चल भाई। मैडम जी, राम राम। राम राम। राम। उठा। मैडम जी, हे लियो आया। सरपंच साहब भेज्या है म्हाने। अच्छा, अच्छा, सरपंच जी भेज्या है। हाँ, हाँ, हाँ। आराम करी। कुण से शहर हूँ आयो हो मैडम जी? मैं? हाँ। मैं जोधपुर सूं आई हूँ। चलो, बैठो मैडम जी। हाँ, पण बैठूं कियां? मैं तो कदी चढ़ी कोनी। अरे भोला। हाँ? बता। इमें बताणो के काशी, इब ले। मैडम जी, मैं अठे घोड़ियो बणूंगा। फिर थे है नी, मेरे ऊपर पग अठे धर के बेधड़क होके चढ़ जाओ। हाँ। हाँ, मेलो। हाँ, हाँ, हाँ। अरे, बहुत वजन आ रहा काशी, मत हो रहा है। काशी यार, तू ही बता दे ना चढ़णो। बहुत भारी है। चल ठीक है, तू बा कसी ला नीचूं हट गए। कसी हुई के करे हो तू? काढ। मेरे तो कोई समझ में आवे नी। ले। अठे ले। खड्डो खोद, खड्डो खोद। खड्डो? खोद दे, खोद दे, खोद दे दबादब। बस। ले, खोद दियो। ले। इब के करा हुए? उठा ले गेला सामान। ले, हाँ, अरे, अरे। अच्छा, ये तो मेरे समझ में आ गई। लो, बैठो। ए मिनट, रुकी, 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 काशी। के है? मैं चढ़ जाऊं। चढ़ जा। अरे, अरे। भाग रे। अरे, अरे, अरे। बड़ो दिमाग लगायो काशी। दिमाग को तो काशी भरो पड़्यो है मैडम जी, आगे आगे देखियो। हाँ। तो काशी, कित्तोक दूर है थारो गांव? दो एक कोस और है मैडम जी। मैडम जी, गांव में पहली बार आया हो के? हाँ काशी, म्हारी तो पहली बार ही ड्यूटी लागी है गांव में। कोई बात कोनी मैडम जी, कई दिन गांव में रहोगा नी तो शहरां ने भूल जाओगा। और बेटा बेड़ी बेड मिल जाएगी। अरे काशी, नीचे पटकणा हो तो जुगाड़ करे। चुप रे, मुंडो ले बात के भीतर जा। एक मिनट रुको मैडम जी। अब काई होयो काशी? ले। इंग ऊपर पग रखे, नीचे उतर जाओ मैडम जी। ले, ढोला, तू सामान छोड़िया जा। ओ, सामान तो काशी तू ही छोड़िया। अरे सागे तेलो काम हो जाएगो। अब ठीक है, अब मैं चली जाऊंगी। ना, ना, मैडम जी, काशी भीतर तक छोड़ आवगो। हाँ, हाँ, मैडम जी, मैं थाने भीतर तक छोड़ के आऊंगा। सागे थारा हूँ एक छोटो सो काम भी है। काम? मारे सु के काम है? काम है मैडम जी, थे भीतर चालो, सामान छोड़ आवां, फिर मैं बता दूंगा। थारे लिए कोई बड़ो कोनी। मैं की समझी कोनी। इसो के काम है? थे भीतर चालो, मैं बता दूंगा। आ जाओ, आ जाओ। बैठो मैडम जी। मैडम जी। हाँ? मैं थाने एक चीज दिखानी चाहूँ। चीज? हाँ, तो दिखाओ। दिखा तो दूं मैडम जी, पण बा चीज दिखता ही थे ना तो रोगा और थे ना ही भाजोगा मैडम जी। रोगा नहीं, भाजोगा नहीं, ऐसी के चीज है? वा चीज इसी है मैडम जी, मैं जके ने दिखाऊं नी, बो रोण लग जाए, अर के भाज जाए मैडम जी। पण मने ध्यान है मैडम जी, ए चीज को नाको तो थे ही लगा सको। आ चीज है मैडम जी, जकी मैं थाने दिखानी चाहूँ। अरे काशी, आ चीज कोनी, ओ तो तार है तार। इमें रोण आली अर भाजण आली के बात है? के ठा मैडम जी, मैं डाकिया ने दिखायो नी, तो डाकियो ही रो के भाज गयो। मैं मास्टर ने दिखाया नी, तो मास्टर तो जमा ही बावळा ही हो गया मैडम जी। ओ तार तो किसी सूरज रे नाम को है। सूरज? हाँ। सूरज तो मेरो भाई है मैडम जी। अच्छा, आपरो भाई फौज में है? हाँ मैडम जी। अरे काशी, बधाई हो, थारे भाई को प्रमोशन होयो है। बधाई? ई तार में बधाई आई है मैडम जी? हाँ, प्रमोशन की बात लिखी हुई है, तो बधाई की बात है। बधाई की बात लिखेड़ी है तो ठीक है मैडम जी। मैं यूं ही चिंता करो। चल, राम राम मैडम जी। राम राम। अच्छा, राम राम। राम। ढोला। हाँ? ओ प्रमोशन हेड़गो रे, मैडम बोली बधाई हो। बधाई? हाँ। बधाई आपणे गांव में कद देख रहे रे? जद कंगई टाबर होवे। टाबर? अरे, हाँ। तो थाले फौजी के टाबर हो गयो। आ घरे जाके थाली बजा। हाँ। चल, चल, चल। चल। तो थाने फेर आगे बाबा, वो तार क्यांगो आयो है? क्यांगो आयो है? वो फौजी को आयो है। बधाई आई है, बधाई। बधाई? फौजी के प्रमोशन हो गयो। प्रमोशन के हुआ रे? प्रमोशन है, छोरो हो गयो फौजी के। अच्छा, मेरे पोतो हो गयो। हाँ। हाँ, तो बहुत खुशी की बात है रे। हाँ। देखो, देखो, ए टिंगर कदई कोई चीज सावळ नहीं मेले। ए माँ, प्रमोशन हो गयो फौजी के, बधाई आई है, बधाई। के बेटा? ए फौजी के प्रमोशन हो गयो, बधाई आई है, बधाई। किकी लुगाई आई है बेटा? ए माँ, लुगाई ना, बधाई। फौजी के छोरो हो गयो, तेरे पोतो। ओहो, फौजी के बेटो होयो है के? हाँ। ओ, म्हारे पोतो होयो है। हाँ। आ तो बहुत बढ़िया बात सुनाई बेटा। वाह भगवान वाह। हाँ। आ तो बहुत खुशी री बात है। सुन ली होगी बींत, पोतो हो गयो तेरे पोतो। हाँ। ए, बुधिया की माँ, इना। इसी के बात है के इतना राजी हो रहे हो? अरे, राजी होने की बात ही है, इन्हें तो आ मैडम बात ही इसी बताई है। इसी के बात बता दी थारली मैडम, जिको इतना कूदता फिरो? अरे, तू जे सुनेगी नी, तो तू ही नाचण लाग जाएगी। थारी मैडम की बात पर थे ही नाचो। मैं कोनी नाचूं नी। अरे मैडम की बात पर तो ना नाचे भलाई, मेरी बात पर तो नाचेगी। छोरो होयो है तो तेरे देवर के। आ, हैं? आ, फौजी के छोरो होयो है? हाँ। कण बतायो? अण तार बतायो, और कण बतायो? हाय बूढ़ी माँ, जद याद कर, जद राजी होयो, जद और हम कितना राजी होयो है नी? पीळो रंगा द्यो। ना खोले जच्चा, मुख स्यूं ना बोले। आँख ना खोले जच्चा, मुख स्यूं ना बोले। राजन बिलख्यो डोले गाडा मारू जी, पीळो रंगा द्यो। राजन बिलख्यो डोले गाडा मारू जी, पीळो रंगा द्यो। सरकार इसी घणी सारी योजना चला राखी है, बांगे बारे में आपां ने कतई ध्यान कोनी। बामूं एक योजना है शिक्षा री जोत। सरकार आ चावे के गांवां में कोई भी आदमी अनपढ़ ना रहवे। जे आपां ए बात पर गौर नहीं करांगा तो आपणो अंधेरो दूर कोनी होवे। अरे गांव में बिजली तो कदी कदी आवे सरपंच साहब, जोत कियां जगेगी? जोत जगेगी सारां के पढ़णा लिखणा हूं। गाम का बूढ़ा बडेरा ने पढ़ाण खातर सरकार ने योजना शुरू करी है। ए मैडम बिंदु जी, जका थाने पढ़ावेगा। आधा की लकड़ी तो मुसाण में पड़ी है और आधा की जाण आळी है। ए के पढ़ के थानेदार बणेगा के? बातां करे। आम गम हले काम में तेरे आंगणबाड़ी जरूरी है के? अरे, तैं गांव की भलाई को ठेको ले राख्यो है के? क को क को तो जाणे कोनी और बातां करे ऊंची ऊंची। अरे, हेड़ चराऊं तो के हो गयो? तो ए ले, आपकी जो गलत काम तो कोन करूं। ए, बाप तो ही मत जा। नहीं, के कर लेगो तू? आ थारे बाप बेटा की गुंडागर्दी है नी, अब ज्यादा दिन चालण कोन दूं मैं। अरे बैठ जा, बैठ जा, लड़ाई झगड़ा हूं काम कोन चाल्या करे। गाम को भलो जद ही होगा, सारा पढ़्या लिख्या होगा। ए, पढ़ेगा। अरे पढ़णो लिखणो कोई सोरो काम कोनी है। ए भेड़ चराण वाळा भेड़ ही चरावेगा। हाँ। बात भेड़ चराण आळे की या खेत में काम करण आळे की कोनी है। बात है थोड़ी सी लगन की। जे थोड़ी सी लगन करां तो दोरो काम भी सोरो हो जावे। सही है। और जे थे लोग थोड़ा सा पढ़ लिख गया नी, तो थां लोगां ने हर चीज को ज्ञान हो जागो। मैं तो ज्ञान लेके आया हां जी। दशरथ रे ठेका पर जावां और ज्ञान रो पो भरने लावां। पढ़ाई के सागे सागे थां लोगां ने एक काम और करणो है कि ई दारू पे भी लगाम लगाणी है। आ दारू आदमी के शरीर और दिमाग ने खोखलो कर देवे। अबे थां लोगां ने पढ़ाई के साथे साथे ई बात को भी ध्यान राखणो है कि नशो पतो भी आदमी के जीवन में बर्बादी की एक जड़ है, समझा? एक बात और सुण लियो कि काल जितना भी बूढ़ा बडेर है, वे सारा पढ़ण आवेगा पंचायत घर में मैडम बिंदु के कन्ने। मैं ही आऊंगा, मैं ही आऊंगा, मैं ही आऊंगा। बहुत अच्छी बात है। हाँ, ए तरह जे सारा ही आओगा तो शिक्षा री जोत जगी पड़ी है। थे सगळा जरूर आईजो। धन्नो मार गई रे। अरे मैडम, ओ पढ़ाई लिखाई तक को काम तो ठीक है, पण ओ नशा मुक्ति वाळो काम म्हारे समझ सूं बाहर है। भली चावे तो पढ़ाई तक ही सीमित रह। हाँ। नीतर जल्दी बोरिया बिस्तर बण जावेगा तेरा। थे कुण हो म्हारा बोरिया बिस्तर बांधण वाळा? जिको दशरथ के दारू के ठेके में टांग अड़ावे, यो दशरथ ने कतई मंजूर कोनी। देखो दशरथ, सरकार जे दारू रो ठेको देणो जाणे है नी, तो लेणो भी जाणे है। या काल की भूतणी मन्ने दशरथ ने सबक सिखावण ने चाली है। दशरथ को दारू को ठेको उठा देगी। भाई जी, थे कहो तो ई भूतनी का मुसाण ही बुझा द्यां। ना रहेगो ओ और ना बाजेगी बा। ना शेर सिंह, इब ठीक कोनी। ई भूतनी की तो भूतनी जरूर काढांगा। थे इतना तावळा क्यूकर आ गया? आज बाद में मैं ए टेम ही आया करूंगा। ए टेम? बा हमें मैडम आई है नी, बा मने पढ़ाई करेगी। ओहो, आ ई कोई उम्र है के पढ़ने की थारी? साची साची कह दो नी कि मैं मैडम कन जाऊं। मने तो पहली ध्यान हो के बा सेरी मैडम जादू करे बिना रवे ही कोनी। के जादू कर दियो? ओ जादू नहीं तो के है? मेरी खातिर तो थे इतनी जल्दी आया ही कोनी। जदूं बा मैडम हमें आई है नी, जदूं तू मेरे सागे कूचणी करण लाग री है। बा मैडम गाम को भलो करण आई है। अब रहण द्यो, गाम को भलो करण आई है, जिको तो मैं जाणू नी के भलो करण आई है। के जाणे तू? ज्यादा ना बोल, चुप रह जा। मने तो पहला ही ध्यान हो, बा की ना की करेगी, जदी तो थे मने रोळा करण लाग गया। जाओ, थे थारी मैडम कने जाओ, जाओ थे थारी मैडम कने। हे बावली, तू तो रूस गई। बा मैडम है नी, गाम को भलो करण आई है, कोई बुरो करण कोनी आई नी। मैं जाऊं बठे तू भी जा सके है, हैं? तू तो बावली होगी जमाई। सजनी तू है म्हारी सजनी, थारे बिन ना जीऊं एक पल म्हारी सजनी। सजनी तू है म्हारी सजनी, तू ही है, तू है म्हारे काळजे री कोर, तू है म्हारे काळजे री कोर, तू है म्हारे काळजे री कोर, तू है म्हारे काळजे री कोर। मन री, थारे बिन कटे ना एक पल म्हारी सजनी। है दिल रो तू चैन खुशी मन री, तू ही है, तू है म्हारे काळजे री कोर, तू है म्हारे काळजे री कोर, तू है म्हारे काळजे री कोर, तू है म्हारे काळजे री कोर। थासूं सजना प्रीत लागी म्हारी, सांसां री सरगम, आ गावे हरदम, थारे बिन ना लागे सजना मोरा जिया। थारे हिवड़े सूं प्रीत है लगाई, म्हारे मनड़े माही तू ही तू समाई। थारे हिवड़े सूं प्रीत है लगाई, तू ही है। तू है म्हारे काळजे री कोर, तू है म्हारे काळजे री कोर, तू है म्हारे काळजे री कोर, तू है म्हारे काळजे री कोर। राम राम। आ गया सारा लोग? आज थां लोगां को कक्षा में पहलो दिन है, तो मैं सबसूं पहली थां लोगां ने के करणो है और के नहीं करणो है, वे बातां सिखाऊंगी। पहली बात आ, तो काल सूं थांऊं वो हुक्को और कळी लेर पाठशाला में कोनी आया करे। म्हारी बात मानो तो यो हुक्को, बीड़ी, नशो, पतो सब छोड़ दो। छोड़ दिया ल्यो। ये आपणे शरीर वास्ते बहुत हानिकारक है। समझ में आ गयो सबां ने? मैडम जी, राम राम। राम राम। राम राम काशी, आओ, बैठो। तो दूसरी बात आ, अब सूं हर रोज मैं आपने पांच आख सिखाऊंगी। किसा किसा मैडम जी? तो देखो बोर्ड कानी और मेरे सागे सागे बोलियो। क मानी कबूतर। क मानी कबूतर है। ख मानी खरगोश। ख मानी खरगोश। ग मानी गमला। ग मानी गमला। मैडम जी। हाँ। क मानी कबूतर हो गयो। अर ख मानी खरगोश हो गयो। जे मैडम जी, ग मानी गधो हो जावा नी, तो तीनूं जानवर हो जावा मैडम जी। तो म्हारे सोरा याद हो जावा मैडम जी। हाँ, और तो ही कोनी। चलो, थे को तो तीसरो भी जानवर ही सही। हाँ। तो बोलो म्हारे सागे, ग माने गधा। ग माने गधा। ये है घ। घ मानी घड़ा। घ मानी घड़ा। ओ है ड़। ड़ खाली। ड़ खाली। मैडम जी। मैडम जी, एक बात पूछणी मैडम जी। हाँ, पूछो। ओ ड़ खाली क्यूंकर है मैडम जी? भर कोनी सके के? नहीं, ओ ड़ कोनी भर सके, क्योंकि ड़ ऊं कोई भी शब्द शुरू कोनी होवे। ई खातिर ओ ड़ खाली रेवे। हाँ, एक बात तो मेरे ध्यान में है मैडम जी। कौन सी? ड़ग। ड़ग? हाँ मैडम जी, ओ दोलियो है नी मैडम जी, एक बार घोड़ती पर सामान घालो, तो घोड़ती मारी लात मैडम जी, लात लागी दोलिया के गुद्दी मैडम जी। तो दोलिया ने ओ तो नाम आयो कोनी के रग तोड़ दी, रग तोड़ दी। तो दोलियो बोल्यो, अरे ड़ग तोड़ दी रे, ड़ग तोड़ दी। तो मैडम जी थे अड़े मानी थे कर दो घोड़ती की लात। अरे रहण दे काशी, इल्ले पासे घ मानी घड़ियो भरियो पड़ियो है। जे घोड़ती लात मार दी नी तो घड़ियो फूट जागो, ओ तेरो घ है नी खाली रह जागो। अरे वाह काशी, आखिर थे इण ड़ ने भर ही दियो। मैडम जी, अटकड़ा काम तो काशी सदा ही काढे। मैडम जी, एक बात और पूछणी मैडम जी। हाँ, हाँ, काशी, पूछो। मैडम जी, मैं तो आ पूछां हो के पढ़ाई में धनुष धनास भी आया करे के मैडम जी? धनुष? शायद ध मानी धनुष पूछे दिखे। हाँ, हाँ, धनुष भी आवे है। 4-5 दिन में आ जागो। आज थे जाओ, काल फेर आईजो। राम राम। राम राम। देख भाई शेर सिंह। हाँ भाई जी। मैं 7-8 दिन में पाछो आ जाऊंगो। जी। तू धंधे को पूरो ध्यान राखिए। ठीक भाई जी। और या गांव का लोगां ने पूरी तरह सूं अपणी मुट्ठी में करना है। ठीक भाई जी। दिन की उठे नी तो यही केवे कि दशरथ वाली दारू लाओ, दशरथ वाली दारू लाओ। जी भाई जी। चाहे इणरे वास्ते अपणी एक बोतल रे साथ एक पवो फ्री देणो पड़ जाए। थे चिंता ना करो भाई जी, मैं सब संभाल लूंगो। चलो ठीक है। प्रेमा, बैग लेके आ। और हाँ शेर सिंह। हाँ भाई जी। एक बात को ध्यान राखी। जी। कि जद ताई मैं पाछो नी आऊं, थे लोग किणी तरह रो पंगो नी लेवोगा। ठीक है भाई जी। चाल रामचंद्र। के आग लाग गई तेरे कंठा के? के ठा क्यां की बास आवे? उन्ने दिखा। तमाखू मिला राखी है ईमें। के? तमाखू कुण मिलाई ईमें? के केवो? अरे तमाखू कुण मिलाई ईमें? के बेरो? के बेरो? ए टींगरा मिलाई होगी। अरे टींगरो, ओ छोरो। ए आवां दादा। के का दादा? ईमें तमाखू कुण मिलाई रे? एने बुधिया कयो मिलाने की दादा। दादा, बुधिया कयो मिलाने की। स्कूल क्यों कोनी गया आज? दिन का लाग्या खेलने बारे। मैं कोनी जावां स्कूल, जाता ही मास्टर धनुष का पीसा मांगे। अरे राजिया, मेरे नसवार के डब्बा में तू मिलाई तंबाकू? तो के इम्तिहान ले आंगो, मिला दी तो मिला दी। के मिला दी बाबा? अरे के मिला दी, ये टींगरी स्कूल तो जा कोनी, सारे दिन घरां कोई न कोई कुचमादी करे। स्कूल क्यों कोनी गया रे? अरे तो स्कूल के जा, जाता ही वे मास्टर भी धनुषड़ा का पीसा मांगे। हैं, धनुषड़ा पीसा तो बंदोबस्त करनो ही पड़ेगो बाबा। आज तो आपां मैडम ने पूछी के पढ़ाई में धनुषड़ो तो आवे। हाँ। अरे 4-5 दिनां में मैडम कन भी आ जागो। अरे तो फेर भाई पीसड़ा तो तू यां करे, सरपंच कने भलाई बेरो पाड़ ले। सरपंच कन कोनी बाबा, ए तो हेटड़ी चार वेचांगा नी, जद ये धनुषड़ा का पीसा दे जागा, इयां दे जा कोनी नी। होवे जियां देख ले भाई, तेरे समझ में आवे जियां कर ले। सुणो। बे थारी मैडम ने कह दियो कि बी धनुष ने भी सांभ के राखे। एक ने तो औलाद तोड़ी और दूसरा ने थे कठई। रहण दे। के रहण दे? साची कहूँ मैं। के साची? जठे एक धनुष का पीसा दे जागा नी, बठे दूसरा का ही दे जागा। दो हेटड़ी फालतू बेच लेंगा। तू चाल, रोटी घाल। हाँ, दे दियो भलाई। आजा। रुपया ऊपर पड़े। ले पकड़। मैं गाम में जाके आऊं, बेरो पाड़ के आऊं, कोटा री चीनी आ रही है कोनी। के केवो? अरे मैं गाम में जाके बेरो पाड़ के आऊं, कोटा री चीनी आ रही है कोनी। कुण आ रही है? तेरी माँ आ रही है, बीने लेण जाऊं। कुण आ रही है? बैरी ना तो गूंगी हो आ रे तो ठीक रहा रे। पूरा दिन बरड़ावे। झगड़ो तो कोनी पड़तो। कळज के पड़े, बोल ले। राजा जनक रे दरबार रे मांय सीता रे ब्याव रो स्वयंवर राख्यो गयो। बड़ा बड़ा राजा महाराजा बड़ो जोर लगायो, पण धनुष बहुत भारी हो बेटा। और जियां ही रामचंद्र धनुष तोड़ियो, सीता वींके गले में माला घाल दी। गुरुजी, धनुष रामचंद्र तोड़ियो? हाँ बेटा, धनुष रामचंद्र ही तोड़ियो। छोटा मोटा के बस की बात थोड़ी। तो पंडित जी। हाँ जी। एक बार दोबारा बताओ तो, धनुष कण तोड़ियो? रामचंद्र तोड़ियो। अर बा माला मूला? सीता घाली, और कुण? तो एक काम रामचंद्र का है। बात तो थारी सही है नी? हाँ भाई, आ बात सही है। रामचंद्र धनुष तोड़ियो, सीता माला घाली। ठीक है पंडित जी, राम राम। राम राम। आई बात समझ में? माँ, ए माँ, आंगा छोरा तोड़े ए माँ स्कूल में धनुष। अरे चालां के काशी? तू चालण ने छोड़ यार, पहले या बता मैं तेरो के बुरो कर्यो आज ताई? अरे के बात है काशी, बावली बावली बातां कूकर करे है? बावली बावली बातां छोड़, हैं, तने घर की ज्यूं समझ्यो, कदी दूध ने नट्या नी, लासी ने नट्या नी, हैं, अर मैं लिफाफी का ए काम। अरे इसो के कर दियो तेरी भाभी, बतावेगो तो सरू। कोई बताणा री बात हो तो बताऊं, हैं, 40 साल की हो री है, शर्म आणी चाहिए बने। अरे के कर दियो, बता तो शुरू। तू घरे जाके पूछ ली नी, मैं क्यों कंगई घर पड़ाऊं? घर पड़ाऊं? रामचंद्र है, ओ रामचंद्र है, रामचंद्र है। कुण है भाई? रामचंद्र। दादा, कुण है भाई? दादा, मैं काशी हूँ। आ बात ठीक कोनी है मेरे काके दशरथ की, बे रामचंद्र की तो तोड़ा फोड़ी करे बे और भुगतूं मैं। बेटा, मैं तो घणो समझाऊं। अरे क्यों बूढ़ा बारा में भागीरथ को नाम माटी में मिलाओ? नहीं तो दशरथियो माने, नहीं ओ रामचंद्रियो। अरे मेरे बाबली तो कुआ के माई पड़ो। मने के करणो, मने कितो जीणो है बेटा। तू किंगो है लाडी, तने पिछाणियो नहीं बेटा। मैं तो मोमन रो काशी हूँ दादा। मोमन? कुण से मोमन को है बेटा? ए सही राम रो मोमन है। बड़ो भलो आदमी हो बेटा। मने केवतो के भागीरथ, पूत सपूत तो क्यों धन सींचे, ए पूत कपूत तो क्यों धन सींचे। पण बेटा सही राम इण बात ने समझतो हो, पर मैं नी पिछाणियो बेटा, मैं नी पिछाणियो। कबीरदास जी सदाई साची कहता बेटा। हेलो दादा। अरे। अरे रोक, रोक, रोक। आज अठे कियां? आ, आ, आ। अरे ओ बेडारा, बोलियो कोनी? तने कित्ती बारी कह दियो कि मैं हेडां ऊं कोनी, भेड़ां ऊं कोनी, मैं हूँ मोमन को। आगी के बात समझ में? अरे रही बात भेड़ चराणी सीखणी है नी, तो मैं हागीरा पर आ जाई, बता दियो कि भेड़ कियां चराई करे। अरे कौन है रे? अरे क्यों लड़ो? थे भीतर चलो। अरे भीतर? ठीक है, लड़िया ना करो। इन्हें कई तू बुलायो है? देख लूंगा इन्हें बेटा रे। चल। अरे के कबाड़ो करी आई, बो काशी लाल पीळो हो रह्यो। मैं तो की कबाड़ो कोनी करियो। बो को 40 साल की हो रही है, शर्म आणी चाहिए। शर्म आणी चाहिए? इसो मैं के करियो जो शर्म आणी चाहिए? चाल मेरे सागे, इसो ना करियो तो। चालो। चाल। के बेरो के कबाड़ो कर गया ही है। कबाड़ो के करे ही। सरपंच जी, ओ सरपंच जी, घरां ही हो के? हाँ भाई, घरे ही हूँ। क्यूकर आयो काशी? आओ सरपंच जी। देखो सरपंच साहब, तो थारे कणे कणो मैं घणा ही दिन डट्यो, पण इब सरपंच जी पाणी नाक ताई आ गयो है। इब मैं कोन डटूं सरपंच जी। अरे के बात हुई काशी, बता तो सरी। बताणो के सरपंच साहब, आपणे गाम में स्कूल में धनुष टूट्यो, ओ तो थाने ध्यान ही है। ध्यान तो है, पण तोड़णा रो तो बेरो कोन पट्यो। बेरो पट गयो सरपंच साहब, वो तोड़्यो है दशरथ अर रामचंद्रिये, हैं, अर नाम लगा दियो म्हारले छोरां के। इब मैं ना तो रामचंद्रिये ने छोड़ूं, अर ना ही छोड़ूं दशरथिये ने। ओ काम तो बड़ो गलत होयो काशी। ओ गलत मेरे एकला सागे कोनी होयो, वो मारे गयो दोलियो ही। बेंगे के हो गयो? बा दोलिया की बू कोनी के सीता। हाँ। बण रामचंद्रिया के सागे ब्याह कर लियो। ब्याह कर लियो? हाँ, माळा घला ली फेंकनो। मैं तो थाने आ बात है बताणी आयो सरपंच साहब। ओ काम तो बड़ो माड़ो होयो काशी। अब वो बड़ो माड़ो होयो कि छोटो माड़ो होयो सरपंच जी, आ तो जाणो थे। मैं तो दनवा ने हाथ लाग्या छोड़ूं कोनी। मने बाद में नी ओळमो ना दियो। अरे तावळ में बावळ ना कर बैठी काशी। चमेली। कठे गयो काशी? ए के बात होगी सीता? के ठा थारे जेठ रे और काशी रे बीच में के बात हुई है, के नी हुई है, तेरे जेठ ने के कह्यो काशी? और वो थारो जेठ घरे आयो जदूं खाऊं पड़ूं, खाऊं पड़ूं लाग रियो है। अठे कियां खड़े है? चाल, तेरी भाभी आ रही है। तो इसी के बात कह दी तेरा देवर? के ठा, काशी केवो तेरे जेठ ने कि शर्म आणी चाहिए। हाँ, हाँ, शर्म आणी चाहिए। इसो मैं के करियो काशी जो शर्म आणी चाहिए? पूछ, या री तेरी भाभी। हैं, के पूछूं? आऊं के छानी है, के कर गया ये, के ना जको तो। आणो जाणो, लेणो देणो, हां लग रे। अरे, माळा घाले रामचंद्र जी के। माळा? केंगी माळा, या तो बता। अरे, धनुष तो तोड़्यो रामचंद्र है। अरे, नाम लाग्यो म्हारले छोरां गे। कोई बात नी दोलभ, घरां भुगतांगा। पण मेली भाभी ने तो बंगे माळा नी घालणी चाहिए ही नी। माळा? मैं कोई माळा मुळा कोनी घाली बीरे गळे रे मायने, और मैं एड़सा री बीरे गळे में माळा घाले ही। कुण कहे कोनी घाली? मैं कानां सुण के आयो मंदिर में पुजारी कनूं। के रामचंद्र धनुष तोड़्यो अर सीता माळा घाली। तो शर्म आणी चाहिए। खावे पिए दोलिया को और गीत गावे रामचंद्र जी का। अच्छा पुजारी, मैं इबी लेऊं काशी बे ने पकड़ के। थे रहण दो, मैं लेर आऊं बीने, पुजारी ने रोण जोगा ने चक के। जा, लिया, इब करा दूं मैं रूबरू। चक के। दोला, आ तो होगी भाईड़ा रामचंद्र जी की, हैं? अर तू फिर बुलाई लालटेन लिया। जदी तो आप गई है पुजारी कने, है के, हाँ ना भर ली, हैं? तेरे नी जचे नी, तो ले, चाल, बुझा दूं। चाल। ले, आजा, मैं तो झूठ थोड़ी बोलूं यार। के बात होगी, काशी की बू? क्यां को रोळो मच रियो है? धनुष तोड़णिये को बेरो लाग गयो के? बींगो तो बेरो पड़ गयो शाणो, पण एक बात तो और होगी। के होगी? एक होगी कोनी शाणो, बा दोला की बुआ नी सीता, बण दशरथ आळे रामचंद्र सागे ओट ओट में ब्याव कर लियो। के? बा दोला री बुआ नी सीता, बण दशरथ आळे रामचंद्रिया सागे ओट ओट में ब्याव कर लियो। आग लागो, इसी लागे तो कोनी ही। पण आजकल को के बेरो पटे है। ले, दोला के तो फोड़ो हो गयो। चालो, देखां तो सरी। हाँ, चालो। पंडित जी! ओ पंडित जी! पंडित जी! कुण है भाई? ओ पंडित जी! कुण है भाई? कोई तिथबार पूछण आई है के? बार तिथ तो मैं बाद में पूछूं, पहली आप बताओ, बिण काशी रे आगे के भाटा भिड़ाई करी थे? काशी रे आगे? मैं तो कीं भाटा भिड़ाई कोनी करी। जण वो कांई झूठो ही केवे? काशी, के केवे है काशी? बा बात तो बठे चाल्यां ही पतो लागी थाने। काशी ने अठे ही बुला ला, जा। मेरे तो आरती को टाइम हो रियो है, मैं कोनी जा सकूं। थे कोनी जा सको नी, तो मने ले जावणो हवे। म्हारे भीतर में आग आग लाग री है। रोज जो मैं झूठ बोले। देख, देख। चल, अरे, चल। बावली होगी क्या? चल, चल। लो काशी, और यो पंडित, मैं के करियो, पूछो इने। हाँ, पंडित जी, साची साची बताइयो। थे मने या बात बताई कोनी के रामचंद्र धनुष तोड़्यो और सीता माळा घाली? हाँ, आ बात मैं ही कही ही, पर इणमें के गलत कही? रामचंद्र धनुष तोड़ियो और सीता माळा घाली। रोण जोगा बामणिया झूठ बोले, आया ने तो 4 दिन होया कोनी और भाटा भिड़ाणा शुरू कर दिया। पंडित जी के क्यों गळे पड़े है? पंडित जी तो ही इसी बात बता दी। क्यों दोला, मैं तने कही कोनी, सुण लियो होगी पंडित जी कनूं, काशी कदी झूठ कोनी बोले। क्यों पंडित जी? अरे हाँ, सत्य नसी सही है, गलत है, चलो मैं बताऊं तो। रुक जा तू, छोड़, छोड़, छोड़ दे ने। अरे, अरे, अरे। क्यों? डरने की कोई जरूरत कोनी पंडित जी। है इसी बात, सच्ची बता दो। देख भाई, हाँ। धनुष तोड़ियो रामचंद्र और माळा घाली सीता। आ बात सही है। झूठ बोले रोण जोगो बामणियो। बहुत दिन हो गया तने, तेरी सारी चर्बी ना उतार दूं तो मेरो नाम दोलियो कोनी है। कदी आंखां दिखावे, कदी पंडा ने बुलावे, कदी दशरथ आळे रामचंद्र रे माळा घाले। छोड़। अरे, बहुत दिन हो गया तने। दोलिया, के करे? मार दियो। हैं? के पाणो मांड राख्यो है? पाणो के मांड राख्यो सरपंच जी? पंडित जी तो बेचारा घणी साची साची कह दी, के रामचंद्र धनुष तोड़्यो अर सीता माळा घाली, पण लोगां हूँ हुणे कोनी जा सरपंच जी साची। क्यों पंडित जी? हाँ, सही है। देखो सरपंच साहब, आ बात बिल्कुल साची है कि रामचंद्र धनुष तोड़ियो और सीता माळा घाली। झूठ बोले रोण जोगो बामणियो। देखियो सरपंच साहब, साची कह्यां कितनी रीस आवे। झूठ बोले रोण जोगो बामणियो। थे रुको 1 मिनट, आप बताओ पंडित जी, थाने के ठा? मने के आज सूं ठा है, मने तो घणा ही दिनां सूं ठा है। और मैं तो आ ई चाहूँ हूँ कि सबां ने ठा पड़े। मेरो तो काम ही यो ही है। भाटा भिड़ाणो काम है थारो। अरे पंडित जी, थे भी रामचंद्र नाम तो लियो, पर थाने बेरो है, वीरो रामचंद्र रो बाप कुण है? अरे मने तो रामचंद्र को भी बेरो है और रामचंद्र के बाप दशरथ को भी बेरो है। हाँ? और मने तो भागीरथ को भी बेरो है। तो पंडित जी, थे थाकी जगह बिल्कुल सही हो, मान के चाल। ठीक, ठीक है, चल। की ठा कोनी पड़े रोवण जोगा बामणिया ने। थे एक मिनट चुप रहो भाई। पंडित जी, थे आ बताओ, थे कठे देख्या? मैं कद कहूँ कि मैं देखिया? पंडित जी, बदलो ना, नी तो मैं। अरे, एक मिनट रुक काशी। थे देख्या ना तो थाने के बेरो रामचंद्र धनुष छोड़ो के सीता माला घाली? मने बेरो है जी। पंडित जी, थाने बेरो है तो बताओ फेर आगे ने। मैं तो कठे ही कोनी देखिया। पंडित जी, रंग ना बदलो, साची साची बता दो, नी तो मैं इसो मारूंगा खींच के थप्पड़ से, हूँ चाल जाऊं माटी में। कद लाग्यो लुक मिचनी खेलने। साची बता। देखो सरपंच साहब, मैं सही कहूँ हूँ कि सीता धनुष तोड़ियो और रामचंद्र माला घाली। नहीं, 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 धनुष माला घाली और सीता माला तोड़ी। अरे, अरे, नहीं, नहीं, नहीं। अरे, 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 माला घाली और सीता माला तोड़ी। सरपंच जी, मैं एक मारूं। काशी। के बात है? क्या खातिर रोळो मचा राख्यो हो? रोळो के मैडम जी, स्कूल में टूट्यो धनुष है। अरे नाम लगा दियो म्हारे छोरां के। अरे तोड़े वो दशरथ अरे रामचंद्र है। अरे आ सीता है नी, आ सीता, अण घाली माला। थारे नहीं जचे नी। कोनी घाली मैडम जी, मैं छोरे ने बुलाऊं। राजी, आ बता रहा आगे। ले बता, बता। म्हारे स्कूल में एक जीप आरो आयो, वो म्हारे कनूं पूछ्यो के नाम है शिव को धनुष किण तोड़्यो? मैं तो बोल्या, मैं तो कोनी तोड़्यो गुरुजी, तो ही मास्टर म्हारो नाम लगा दियो। ओ छोरो कोई झूठ थोड़ी बोले मैडम जी। ओ थाने ध्यान है, आ कुण सा धनुष की बात हो री है? ओ शिव धनुष है, जिको त्रेता युग में भगवान रामचंद्र जी तोड़ियो हो, और ए सीता नहीं, माता सीता वांके माला घाली ही। मैं कह्यो है नी, मैं कोनी घाली माला। और मैं के कहवो हो मैडम जी, ओ ई तो कहवो हो के रामचंद्र धनुष तोड़ियो और सीता माला घाली। तो मैडम जी, थे बताओ वो कुण सो धनुष हो? वो ध मानी धनुष है, जिको 2-3 दिन बाद में पढ़ाऊंगी। इको मतलब स्कूल का मास्टर ने भी ध्यान कोनी? इसा कुण सा मास्टर है? चालो म्हारे सागे। अरे कुरड़ा। हाँ भाई डगला। अरे मैं सुणी हूँ कि गांव में एक मैडम आई बतावे। हाँ, हाँ। जिको बूढ़ा बडेरा ने पढ़ावे। अरे तने के लागे, आपां भी चालां के? हाँ, हाँ, चालां क्यों नहीं? बता। पढ़ने में गया। अरे ढगला। मने लागे है, गांव वाला की फौज लेकर मैडम अठे ही आ रही है, पढ़ावण खातर। अरे कुरड़ा। हाँ। मने लागे, मैडम पढ़ाण खातर कोनी आई। तो? अरे एंगो और एंगी फौज को इरादो तो कीं और ही दिखे। हैं? अरे लागे, आपणी पोल पाटेगी। अरे, पोल पाटेगी? हाँ। तो इब के करां? अरे करां के? अरे छोड़ नाण नूण, भाज ले। अरे सागे पंडित जी ने ले रहा है, लागे आपां रो क्रियाक्रम ठीक करेगा। अरे मुसाण का नहीं है, भाग। अरे भाग। अरे भाग। जल्दी कर, जल्दी। अरे बाबा पकड़ लिया। अरे। भाज के खड़े जाओगा, हैं? आजा कोन जाण दी मैं कदा नी, तो थे तो मास्टर हो, क्यों? जी मैं मास्टर मुस्टर कीं कोनी, मैं तो गधा, नहीं, नहीं, मैं ये ही हाँ। ना, थे तो हेडमास्टर हो, हैं? उल्टी किताब पढ़ जाणो नी, हैं? अरे, पक्का देश प्रेमी, अंग्रेजों भारत छोड़ो, हैं? दिखाइयो हेडमास्टर जी। ओहो, लालड़ी मिर्चा हूँ भरी पड़ी आंख। ओ, कठूं आया मास्टर? नहीं जी, माने तो ओ मास्टरी को चोळो रामलाल पहराई गयो। अच्छा, तो फिर तो थे? मैं तो जी। नरेगा में मजदूर था जी। ए मजदूर है, अपने गाम में हंडावे, के करणो चाहिए, हैं? अरे, मारो। अरे, रुको, रुको। ना, ना। ये नहीं। ना, अरे, ना, ना, मारणो कोनी कासी। अरे, तू जाण दे कासी। कानून दे। ले, मार, मेरी बीनणी कुटा दी मेरे कनूं। अरे, रहण दे कासी, जाण दे, जाण दे, जाण दे। ना, ना, ना। दोबारा करोगा के? अरे नहीं जी, म्हे नहीं करां जी। अरे म्हाने तो। अरे मैं तेरे कह दियो कासी, रहण दे, जाण दे, जाण दे। नहीं, रहण दे, नहीं। छोड़ दे, जाण दे। ओ छोड़ो तो म्हाने, ओ रामलाल बेरा क्यों? ए देख लो, ए अपणा मास्टर है, टाबरां ने पढ़ावे ये। जाओ, अरे, भाजो। अरे, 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 मरेगो के भूत है? Do जी साहब, आप ही हो के? Do जी? Do जी नहीं, DEO। अरे हाँ, हाँ, जको धनुषड़े का पीसा लेण आयो स्कूल मूं। अच्छा, मने लागे मास्टर जी रुपया अठे ही भेज दिया है। हाँ। हाँ, बोलो, मैं हूँ। तो आ जाओ, गिणा द्यां फेर। अच्छा ड्राइवर साहब, तेरे हूँ बात करनी मने। हाँ, do जी साहब, एक बात बताओ। के धनुष टूट्या तो कई दिन कोनी हो गया के? धनुष टूट्या ने तो कई दिन हो गया। पण हेडमास्टर जी हाथा जोड़ी करण लाग गया के शनिवार ने आईजो। जद आज आया भाई। धनुष तो त्रेता युग में कोनी टूट्यो हो के? हाँ। हैं? अरे पीसा कलयुग में? म्हारी कियां? अफसर हूँ, जेल हो जाएगी तेरी। इतना दिनां बाद कियां याद आया? गलती होगी भाई, गलती होगी। धनुष टूटे अठे, अर पीसा मांगे अठे। बड़ी लंबी चौड़ी उधार रखे है नी, हैं? कर बैठ, बैठ, खड़े हो, बैठ। अरे मने जावण दे, मैं तो do V O कोनी, मैं तो नकली do हूँ। असली do तो मेरा जीजो है। अरे नकलिया ने हारलो ही गाम समझो के? हैं? इतना घणा ही और दूं। भाईड़ा, म्हारे सूं गलती होगी। मने जावण दे। ना, तने आइंदा नहीं करूं। किन की और दे दूं? नहीं। हैं? नहीं। चल ठीक है, ठीक कर मो। हंसण लाग। ठीक, हंस। अब आटली झाड़ ले नी, ड्राइवर सोचो पीसा लिट लिट के लिया के। ले, झाड़े। बो डंडो ल्या। चल। अरे धक्को ना दे यार, अरे जुगनू तू कठे है? अरे साहब आयो। अरे चाल म्हारा भाई। अरे कठे हो तू इतनी देर? मैं बे ड्राइवर को छोटो सो हिसाब करके आयो। कर आयो के? हैं? चल, चालां तो, चाल। चाल। इब थां लोगां ने ठा पड़ी कि शिक्षा को आपणे जीवन में कित्तो महत्व है। हाँ, आ बात तो साची है मैडम जी, मेरे ही जैसे है। चलो, जद जागो तभी सवेरा। अच्छा तो आ बताओ कि लारले दिनां में मैं थाने जोड़बा की भी सिखाई थी, तो आज मैं थां लोगां को टेस्ट लूंगी। हाँ काशी, मेरे एक सवाल को जवाब बताओ। ओ है बनवारी को खेत और ओ है गिरधारी को खेत। मैडम जी, बनवारी को कोनी, म्हारो है उरलो खेत। हाँ, हाँ, खेत तो आपको ही पहलो है, वो मैं गणित के हिसाब से बता रही हूँ। बैठ जाओ। अच्छा। हाँ काशी, ई खेत में 10 भेड़ चर रही है। बनवारी के खेत मूं दो भेड़ अगर गिरधारी के खेत में चली जावेगी, तो बनवारी के खेत में कितनी भेड़ बचेगी, बताओ? मैडम जी, बनवारी के खेत में एक ही भेड़ कोनी बची। एक भी भेड़ कोनी बची? हाँ। इको मतलब थे पढ़ाई में ध्यान कोनी राखो, एक छोटो सो घटावो कोनी आयो थाने, तो थे के जाणो हो? मैडम जी, तो थे भेड़ां चाल आणो कोनी। जद बनवारी का खेत मूं दो भेड़ गिरधारी रे खेत में आ जाएगी नी मैडम जी, तो बनवारी का खेत में एक ही भेड़ कोनी बचे मैडम जी। काशी, थारले हिसाब सूं तो बता दियो, अब म्हारले हिसाब सूं भी बता दियो। तो थारले हिसाब हूँ 18। तो थमो, थमो। तो थारले हिसाब हूँ भेड़ बचेगी मैडम जी, 8। शाबाश। अरे हाँ, एक बात तो मैं थां लोगां ने बताणी भूल ही गी। कौन सी मैडम जी? अब मैं ज्यादा दिनां ताईं थां लोगां के साथ नहीं रहूंगी। क्यों मैडम जी? क्योंकि मेरो प्रमोशन होवण वाळो है। थारे प्रमोशन कियां हो सके मैडम जी? क्यों? म्हारो प्रमोशन कियां कोनी हो सके? अन थारो के ब्याव होयोड़ो है? ना तो। तो फिर थारे प्रमोशन कियां हो सके? क्यों? प्रमोशन होण खातिर के ब्याह होणो जरूरी है? बिना ब्याह के प्रमोशन कोनी हो सके? म्हारे गामां में तो होवे कोनी मैडम जी। जे थारे शहरां सूरां में होवे नी मैडम जी, तो ध्यान कोनी। ओ म्हारे गांव में मैडम जी जे प्रमोशन होवे नी, तो थोड़ो पेट पाट भी बढ़ जाए मैडम जी। थारे तो वो ही कोनी दिखे, तो थारे कियां हो सके प्रमोशन? पेट पाट सूं प्रमोशन रो के लेणो देणो काशी? हेठ हुई तो ठा पड़े मैडम जी के प्रमोशन होण आळो है। काशी, थारो प्रमोशन नु के मतलब है? थे ही तो बतायो मैडम जी के प्रमोशन यानी वधाई, और वधाई को मतलब मैडम जी टाबर। अरे, प्रमोशन को मतलब टाबर कोनी होवे है। तो? प्रमोशन को मतलब होवे है तरक्की। जियां मैं सुपरवाइजर हूँ, फिर मैं अधिकारी बन जाऊंगी। तो म्हारो फौजी? थारो फौजी भाई सिपाही सूं सूबेदार बन गयो है। ओ है प्रमोशन। तो ये थाली यूं ही बजाई? अच्छा, तो आज की पाठशाला खत्म। राम राम। राम राम। राम राम। के बात है काशी, अठे कियां खड़िया हो? मैडम जी, थे गांव को घणो ही भलो करो मैडम जी। ई खातर मैं थारे खातर घी ले आयो हूँ मैडम जी। घी? घी की के जरूरत थी? ले लो, ले लो मैडम जी, घी ताकतवर होवे है। हाँ मैडम जी, अपणी घर की गा गो है, देसी है मैडम जी। हाँ, हाँ, हाँ। अच्छा। लियो। थे कहो तो राख लो। चलो, ठीक। राम राम। राम राम। अच्छा। कितना भोला है। अच्छा सरपंच जी, अबे मने जाणो पड़सी। सरपंच जी, इयां करण नु काम कोनी चालेगो। जिको काम आपां लोग मिलने शुरू करियो, उन्हें आगे तक लेने जाणो है। मैडम जी, तो थे जाओगा? काशी, बात जाणे और आणे री कोनी है। जिके मकसद सूं प्रधान जी मने वो काम सौंप्यो हो, वो थां लोगां रे सहयोग सूं पूरो करण रो प्रयास करियो हूँ। अबे वो थारो फरज बणे कि इण जागरण री लहर ने गांव-गांव पहुंचाणो है। मैडम जी, जको काम थे म्हाने सौंप के जाओ, वो म्हारे गांव ताईं कोनी, हर गांव ताईं पुगावांगा। सरपंच साहब, म्हे थारे सागे आधी रात ने तैयार हाँ। चाहे भेड़ चराओ, चाहे खेत में काम करो, टाबरां ने स्कूल में जरूर घालांगा सरपंच साहब। मैडम जी, आधी उम्र तो यूं ही बीत गई बिना पढ़े ही। अब बंची जिकी घणी है, अब घणा ही पढ़ांगा। मैडम जी, मैं कितनी गलत थी। मैं आपरे बारे में बहुत गलत सोच्यो। मने माफ कर द्यो। मैं थाने कह्यो नी के शहरी मैडम जादूगरनी होवे। मैडम, थे तो वास्तव में जादूगरनी हो। पूरे गांव पर जादू कर दियो। वो छोड़ो चमेली, बच्चां को ख्याल रखना। और काशी कनूं पढ़ियो। काशी अब वो पहले वालो काशी कोनी रियो है, हाँ? दोलू कोनी दिखियो। लो, चढ़ जाओ मैडम जी। खड़े हो। जा, उड़ो लिया। शिक्षा बिना तो है यो जीवन बेकार सारो, मत ना बेकार करो। बातां सबां री है या, छोटा बड़ा री है या, सब मिलजुल के पढ़ो। अंधेरो दूर हो जा, जीवन रोशन हो जावे, उड़ती पतंग बणो। उड़ के हवा में देखो, बह के हवा में देखो, ऐसी तरंग बणो। जागो जागो रे सभी, जागो रे सभी। खोवण ना देवो कदी मन रा ये हौसला। जागो जागो रे सभी, जागो रे सभी। के बात है शेर सिंह, ठेका में माल यूं को यूं पड़ियो है। अरे, इब तो मैडम भी चली गई, फिर भी धंधो मंदो क्या चाल रियो है? जे इणी तरिया चालतो रियो, तो एक दिन अपनी दुकान बंद हो जावेगी। के करां भाई जी, थे तो एक बोतल पर एक पवे को कहर गया था, मैं तो अद्धो तक देणो शुरू कर दियो, पण वो काश्यो है नी काश्यो, वो करे गाम ने खराब। मैडम की बाणी बोले वो, कहवे दारू बुरी चीज है। बी काश्या ने बेरो कोनी के दारू सूं बुरी चीज है दशरथ। लागे ई काश्या को डोरो करणो पड़ेगो। बाबा, ई काश्या को डोरो तो बी दिन ही कर देणो चाहिए हो, जके दिन ओ मेरे गाल पर थप्पड़ मारियो हो। थप्पड़ तेरे ही नी मारियो रामचंद्र, थप्पड़ मेरे भी मारियो हो। वो भी आपणे घर के आगे। थे जयपुर गया था जद। बीं काशिया की इतनी हिम्मत कि वो घर में घुस और थप्पड़ मारगो। वो तो थारो कहेड़ो हो भाई जी कि पंगो ना लियो, नहीं तो बींको जके दिन ही जाप्तो कर देतो। ई काशिया को तो जाप्तो करणो ही पड़ेगो। तो अब कर द्यांगा। के बै मर गया और के बै घट गया। तो आपां भी तो सुणां बीं काशिया की ज्ञान की बातां, हैं? तू आंने ले जा भेड़ड़ियां ने। हाँ। अरे मैं वो छोड़ आऊं। हाँ, ठीक है। अरे काशी, ओ कानून तो ले जा। अरे इब तो आ ही जाऊंगा। अरे रो भेड़ां वाळो। भेड़ की माँ कै दिन खैर मनावगी? 100 दिन साहूकार का, तो एक दिन चोर को। क्यों भेड़ारा? मैं तो आ सोचूं के बकरे की माँ कै दिन खैर मनावेगी, हैं? मने ध्यान है के आंगा भूत आं बिना माने कोनी। भूत? काढो भेड़ाळो। काशी। शेर सिंह, सारी कसर काढ ली। ला। इब देखूं तन्ने। काशी, काशी। काशी, ए काशी। आ है अपणी किंकर ब्रांड। अरे जातो जातो चाख ले, नी तो मन में रह जावेगी कि दशरथ की भट्टी की दारू किसी की। पी। दशरथ की दारू। दशरथ की दारू। काशी, ए काशी, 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 काशी। दुनिया जाणे है कि सबऊं बुरी चीज है दारू, और दारू सूं बुरी चीज है यो दशरथ। समझो काशी? दशरथ, इसो नाम है नी, तू इसो एक काम कर, उल्टा धंधा तू छोड़ दे। बाबा, यो तो मैडम कनूं ज्ञान लेके बड़ा उपदेश देण लाग गयो, हैं? अरे यो तो ज्ञान सूं भर गयो बाबा, देखो। ज्ञान सूं? अरे शेर सिंह। जी भाई जी। ला तो ज्ञान री बोतल। इब देखूं काशी, के तने अबे म्हारे ज्ञान सूं कुण बचावे। ले, पी, पी। अरे ओ दशरथ, ओ तो एक है, मैं तो 121 करोड़ भारतीय ने बचावण री ताकत राखूं हूं। भैया। घणा दिन हो गया। पतो चाल गयो नी के बुरे काम को नतीजो बुरो ही होवे, हैं? काशी! बेटा। हाँ? बींदणी ने क्यों कोनी लायो? माऊ, बिने आ तो पीर छोड़ आयो। के के? ए, बींदणी ने पीर छोड़ आयो। बेटा, प्रमोशन कितना महीना को हो गयो? माऊ, 4-5 महीना हो गया। तो आवतो लियातो, मैं ही देख लेती। तेरे बाप को सिर, बीने छोड़ आयो पीर। पीर छोड़ आयो? अरे यार, तने इतनी बारी कहेड़ो है कि तू अंग्रेजी में कोई समाचार लिखके ना भेजे कर। फौजी, थाने सगळा ने हांसी क्यां की आवे? आने प्रमोशन रो बेरो कोनी। ए माऊ, थारे कोई पोतो पातो कोनी हुयो नी। मैं सूबेदार बण गयो, सूबेदार। अरे बाळन जोगे मुंडे की, अफसर बण गयो छोरो। ए ल्यो, मैं तो सोच्यो म्हारे पोतो होयो है। वाह वाह सोन चिड़ी, पोतो होयो है। बिद लागी है किसीक।